जयप्रकाश शाक्य, जयप्रकाश शाक्य, जयप्रकाश शाक्य जुदी। अनं लिपा चाहिँ विमल प्रभा बज्राचार्य, थन जिं मखना। अथें रिता देवी प्रधान विदेशय् जुल, केशरमान ताम्राकार विदेशय्, अले नरेन मान दाइ, जिं थ्यंगु मखना, छि झायादिसँ जुल। बुद्धरत्न शाक्य जु, अले सुशीला शाक्य जुदी। ज्वजलपा दक्वसित। थौं जिं चाहिँ थ्व हाइकु च्वयेगु खः, भचा हथाय् भचा लाःगु जुयाः, भचा थुके जिं थ्व भचा छुं भिंकाः ब्वने ला धकाः जिं बिचाः याना। दक्वसिबय् पहिला न्हापांगु, स्वनिगः क्यब, स्वां स्वयां घाँय् आपाल, स्वां नस्वाः मन्त। स्वनिगः क्यब, स्वां स्वयां घाँय् आपाल, स्वां नस्वाः मन्त। निकूगु, स्वां ह्वःगु बांलाः, ध्वाः मजूतले पी जुइ, कं खनाः मग्याः। स्वां ह्वःगु बांलाः, ध्वाः मजूतले पी जुइ, कं खनाः मग्याः। स्वकूगु, न्यायदेवी ख्वः, न्यायतं न्यायालय, दूध है भूत। न्यायदेवी ख्वः, न्यायतं न्यायालय, दूध है भूत। सुभाय्। हाइकु वाचनया निंतिं थन झायादी सुशीला शाक्य, अनं लिपा शाक्य स्वयं। थन झीसं थुसी विदेशय् च्वनादीपिं भाजु मय्जुपिनिगु हाइकु वाचन मयानागु जुल। अथे जुयाः चाहिँ, यक्व सुभाय् धर्मकृष्ण सिकःमिजु, नेवाः हाइकु ख्यःया छ्याञ्जे भाजु। नेवाः हाइकु ख्यःया नायः लगायत थन डायसय् च्वनादीपिं सकलें भाषाप्रेमी विद्वान वर्ग, हाइजिन सकलें, नेवाः हाइकु ख्यःया सकलें दुजःपिन्त नं जिगु ज्वजलपा। जि न्हूम्ह तिनि, हाइकु च्वयेगु बानी मरुनि। आः भति भति च्वःसां थथे वाचन चाहिँ आःतक मयानानि, थ्व न्हापांगु पटक खः। आः जिं थन ब्वना न्यंके न्हापांगु पति। भौचिया सुलिं, भौचिया सुलिं नसा माः जुल छुचा। भौचिया सुलिं नसा माः जुल छुचा। भौचिया नसा। भौचिया सुलिं नसा माः जुल छुचा। भौचिया नसा। निगूगु। धु खनाः मग्याः, भौचा खनाः सातु वं। धु खनाः मग्याः, भौचा खनाः सातु वं, स्थिति नेपाःया। हानं छकः, धु खनाः मग्याः, भौचा खनाः सातु वं, स्थिति नेपाःया। स्वकूगु, प्याट्ट वात बँय्, प्याट्ट वात बँय् धौसिनं लक्षणया। प्याट्ट वात बँय् धौसिनं लक्षणया, धरती मां ख्वः। सुभाय्। आपालं सुभाय् दु। अथें तुं शाक्य सुरेनजु थन झायादी, अनं लिपा चाहिँ जिं थन ब्वनाच्वना हेरारत्न शाक्य। अले थन जिं नां कयागु न्हाचः छगू, बुद्धरत्न शाक्य। वय्कः न्हाचः खं, आः चाहिँ दु ला मदु ला। आः चाहिँ शाक्य सुरेनजु। दकलय् न्हापां ला थ्व हाइकु ख्यः चाहिँ, नेवाः हाइकु ख्यः चाहिँ थ्व 5 दँ क्यंगु उपलक्ष्यय् 5 दँ पुलावंगु। दिवसया उपलक्ष्यय् झी नेवाः हाइकु ख्यः लगायत झी हाइकुमि सकसितं चाहिँ लुमंकाच्वना, सुभाय् देछानाच्वना। व चाहिँ छु धाःसा अथे हे तुं थौं झी कृष्णभक्त बोधे सम्मानित जुयादीम्हसित नं बधाई ज्ञापन यानाच्वना। र अले सकलें झी हनेबहःपिं ज्वजलपा, अभिवादन। थःगु मोबाइल का थःम्हं। आः स्वपु हाइकु जक खः ला। भ्रूणं पिने नं स्पेस मालाच्वना। भ्रूणं पिने नं स्पेस मालाच्वना, अस्तित्व लँपुइ। भ्रूणं पिने नं स्पेस मालाच्वना, अस्तित्व लँपुइ। सिमा ख्वलय् नं वाउँचुलि ह्वइच्वन। सिमा ख्वलय् नं वाउँचुलि ह्वइच्वन, स्वांया प्रतीक्षा। सिमा ख्वलय् नं वाउँचुलि ह्वइच्वन, स्वांया प्रतीक्षा। पुखू ध्याचःसां स्वां ह्वइगु अन हे खः। पुखू ध्याचःसां स्वां ह्वइगु अन हे खः, त्वइतिनि निभाः। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। हनेबहःम्ह साहित्यकार शाक्य सय्‌जुपाखें नं स्वपु हाइकु ब्वनादिल। आः थन झीगु न्ह्यःने हाइकु वाचनया निंतिं साहित्यिक हेलारत्न शाक्यजु, मांभाय् पुचःया नायः नं खः वय्‌कः, हनेबहःम्ह दाजु हेलारत्न शाक्यजु। ज्वजलपा सकसितं। थौं हाइकु ख्यःया सकल हनेबहःपिन्त हनाबना। थौं हाइकु ब्वनेत धकाः च्वयादीगु मध्ये स्वपु छिकपिन्त न्यने। न्हापांगु, तप्यंक मवं छाय् बेक्वःगु मनू हां, लँ हे बेक्वः हं। तप्यंक मवं छाय् बेक्वःगु मनू हां, लँ हे बेक्वः हं। निगूगु, म्वायेगु निंतिं नये मफय्क मुंका तइ, सितिकि वांछ्वइ। म्वायेगु निंतिं नये मफय्क मुंका तइ, सितिकि वांछ्वइ। स्वपुगु, च्वं छ्वया हःसां, च्वं छ्वया हःसां क्वय् गुबलय् मथ्यं, बिचं द्वइ। आपालं आपाः सुभाय्। वय्‌कः हेलारत्न शाक्यजु लिसें थौंया ज्याझ्वलय् हाइकु वाचन यानादीपिं सकलें छिकपिं हाइजिनपिन्त आपालं आपाः सुभाय् दु। भिन्तुना न्वचु, भिन्तुना न्वचु तयादीत थुगु झीसं ज्याझ्वः यानाच्वनागु थ्व सातोके भवनय् च्वंगु प्रतिभा समाजया नायः लिसें थौंया ज्याझ्वलय् पाहां कथं झायादीम्ह प्राध्यापक डाक्टर बौद्ध विद्वान वज्रराज शाक्यजुयात जिं थन ब्वनाच्वना। क्यामेरा छकः मिले यानादिसँ। अले जिं छकः चाहिँ जानकारी पलख क्यने, पलख जानकारी बी। थुगु चाहिँ झीगु ज्याझ्वःया समाचार नेपाल मण्डलया प्रतिनिधि थन झायादीम्ह रामराजा बज्राचार्यजुया जानकारी कथं, न्हिनय्‌सिया 4 ताः इलय्‌या 4:30 बजे नेपाल टेलिभिजन, एनटिभी टेलिभिजनया न्युज च्यानलपाखें चाहिँ प्रसारण जुइगु जानकारी बियादीगु जुल। थुकिया निंतिं नं रामराजा बज्राचार्यजुयात सुभाय्। वा। थौं प्रतिमा समाजया लागि खुसिया खँ। थ्व जिमिसं भजन गु भवन विभिन्न प्रयोगया लागि जिमिसं याना वयाच्वनागु खः, तर थौं विशेष चाहिँ सकसितं ज्वजलपा। विशेष यानाः चाहिँ प्रतिभा समाजया लागि थौं खुसिया खँ। छाय्धाःसा थ्व भवन हाइकुया लागि चाहिँ प्रयोग याये खन। हाइकु ख्यःया नायःयात विशेष चाहिँ धन्यवाद बियाच्वना। प्रतिभा समाजं नं न्हापा न्यागः खुगः हाइकुया प्रोग्राम न्ह्याकूगु खः। बराबर लिपा नं न्ह्याका। विशेष यानाः जि पद्मरत्नजु, जिमि पुलांम्ह न्हापायाम्ह सभापति, वय्कलं हाइकुयात विशेष महत्त्व बियादिल। अथे जुयाः वय्कः दुगु जूसा थौं झन हे खुसि जुइ जुइ। थौं चाहिँ थ्व हाइकु ख्यः नं गु चाहिँ थ्व प्रोग्राम न्ह्याकादिल, उकिया लागि हानं छकः हाइकु ख्यःया सकल धन्यवाद बियाच्वना। आः जि अपाय्सं हाइकु ख्यलय् चाहिँ इन्द्र माली व झी पद्मरत्न दाइ निम्हय्सिनं चाहिँ प्रोत्साहन बियादीगु दु। थनया चाहिँ जापानिज किताबत स्वंगू स्वयाः भचा चाहिँ हाइकुया बारे बिचाः कयागु खः। आः, यो निता खः चाहिँ हाइकुया बारे चाहिँ, छाय् चाहिँ खः पिने मजिन खः। अथवा चाहिँ व्यक्तिया इच्छा जुल का, उकिं धाये जुल। हाइकु धइगु आखिर चाहिँ कविता खः, साहित्य खः। साहित्य जिगु थःगु हिसाबं छु जुइमाः धाःसा जीवनया सत्य उके दयेमाः। थ्व जीवनय् झीसं गुकथं खनाच्वना, जीवनया सत्य चाहिँ व दयेमाः धकाः धइगु खँ। अले व जीवनया सत्ययात चाहिँ झीसं व्यक्त यायेगु। व्यक्त यायेत आः चाहिँ कविता मुख्य चाहिँ माध्यम खः। व कविता चाहिँ मेगु साहित्यया माध्यम सिकं कविताया विशेषता चाहिँ छु जिं कयाच्वना धाःसा, व सत्य झीसं व अनुभव याइ, व अनुभवयात तर्क व प्रमाण सिकं डाइरेक्ट पर्सेप्सन धायेका चाहिँ थःम्हं चाहिँ एकदम अनुभव, प्रत्यक्ष अनुभव यानाः थःम्हं गु चाहिँ लगे जूगु खः, व खँयात चाहिँ प्रकट यायेगु चाहिँ छगू माध्यम खः। थ्व चाहिँ हाइकु चाहिँ तसकं थाकु खः। न्ह्यागु गु क्राइटेरिया दु, व क्राइटेरिया थें मिट यायेत चाहिँ अःपु मजू का। अय्सां चाहिँ झीसं व फुक्क क्राइटेरिया मिट यायेमाः धाःसा हाइकु च्वये फइगु चाहिँ तःधं झीसं ला। अथे जिं नं हाइकु च्वयेगु थ्व क्राइटेरिया लुंक लुंक, थ्व चाहिँ फइगु धइथें चाहिँ उथुके नं जिं क्वःछिउ याना खः, याये मफु चाहिँ खँ याना का। तर थौं हाइकु दिवसया उके चाहिँ ला हाइकु न्यंके मानि धकाः 10पु हाइकु च्वया हयागु, उके चाहिँ स्वपु हाइकु जिं न्यंकेगु प्रयास याये, मने ला। सर्गत, सर्ग धइगु आकाश का। सर्गत ख्वल, ख्वल। सर्गत ख्वल, ख्वबि धर्र हाल। ख्वबि हाल। ख्वबि धर्र हाल, धरती ध्याचः। धरती ध्याचः। सर्गत ख्वल, ख्वबि धर्र हाल, धरती ध्याचः। आः त झीगु मध्ये त निदयेमानि का। वातावरण, वातावरण मनूतय् सृष्टि खः। वातावरण मनूतय् सृष्टि खः। यथे दय्‌कि, यथे दय्‌कि। वातावरण झीसं दय्‌केगु खः। वातावरणया दास झीपिं मखु, वातावरण झीसं दय्‌केगु खः, वातावरण झीगु सृष्टि। वातावरण मनूतय्‌गु सृष्टि खः, यथे दय्‌की, झीसं दय्‌केगु। आः थ्व उजं मेगु, उ धाल, उ धाल। नेपाःया नेवाः, नेपाःया नेवाः विविधताया मान्यता सह अस्तित्व। नेपाःया नेवाः विविधताया मान्यता सह अस्तित्व। आः छपु खँपु चाहिँ सः अथवा मेगु खँय् धायेमाः जुल। सत्ता पिपासु, सत्ता पिपासु जनताया मतलब मरु, थःगु स्वार्थ जक। सत्ता पिपासु जनताया मतलब मरु, थःगु स्वार्थ जक। यो कविता त उठो चाहिँ, हाइकु चाहिँ भाषा चाहिँ अभ्यास त मरु। अय्‌नं चाहिँ थ्व कविता छिकपिन्सं न्यनादिल, सकसितं धन्यवाद बियाः जिगु खँ थन हे पूवंका। आपालं आपाः सुभाय् दु। थौंया झीगु पाहां, अले खतिवः समाजया नायः प्राध्यापक डाक्टर वज्रराज शाक्यजुं थःगु भिन्तुना न्वचु लिसें हाइकु नं प्रस्तुत यानादिल, ब्वना न्यंकादिल। थुगु थौंया थ्व सभा मुख्य यानाः हाइकु वाचन, नेवाः हाइकु हना, व निगू चाहिँ मुख्य कार्यक्रम खत। अले झीसं निगू कार्यक्रम नं चाहिँ क्वचाय्‌के धुनागु जुल। आः थ्व नेवाः हाइकु हना नं सिल, अले हाइकु वाचन नं सिल। आः चाहिँ थौंया दिनय्, थौंया थुगु ज्याझ्वलय् नेवाः हाइकु हनापाखें सम्मानित जुयादीम्ह, हना ज्याझ्वःपाखें चाहिँ विभूषित जुयादीम्ह, नेवाः हाइकु ख्यलय् छगू तःधंगु योगदान, प्रारम्भिक चरणय् चाहिँ तःधंगु योगदान दुम्ह हनेबहःम्ह भाजु कृष्णभक्त बोडेजु थौंया थुगु ज्याझ्वलय् नेवाः हाइकु हनापाखें सम्मानित जुयादिल। आः वय्‌कःया नुगः खँ न्यनेगु बाः। आः थौंया ज्याझ्वलय् वय्‌कःया हाइकु सम्बन्धी व नेवाः हाइकु लिसेया थौंया चाहिँ गु चाहिँ नेवाः हाइकु हना वय्‌कलं चाहिँ प्राप्त यानादिल। व सम्बन्धी थःगु नुगः खँ तयादीत जिं थन ब्वनाच्वना। थौंया थ्व मुँज्याया नायः, नेवाः हाइकु ख्यःया नायः, अले वय्‌कः छम्ह पुलांम्ह नेपाल भाषा ह्यइपिं नाप नापं नेपाल भाषा मंकाः खलः यलया पुलांम्ह नं नायः खः। वय्‌कःयात नं जिं चाहिँ यक्व यक्व सुभाय्। अले थौंया मू पाहां श्रम तथा यातायात मन्त्री प्रेमभक्त महर्जनजु झायादिल, वय्‌कःयात नं सुभाय्। नेपाल भाषाया ख्यलय् प्रगतिवादी साहित्यया छम्ह स्रष्टा, अले नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर, अले थौंकन्हय् वरिष्ठ समीक्षक कथं नांजाःम्ह झी हनाबना तयेमाःम्ह व्यक्तित्व पुष्पराज राजकर्णिकारजु, अले थ्व प्रतिभा समाजया अध्यक्ष वज्रराज शाक्यजु, अले थ्व नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार नापं भाषा ह्यइमि साहित्यकार किरण शाक्यजु, सकसित नाप नापं छिकपिं हाइजिनपिं, अले हाइकु ह्यइमिपिन्त जि कृष्णभक्त बोडेपाखें ज्वजलपा, सुभाय् नाप नापं। थौं जि लसताया खँ खः, गुगु नेवाः हाइकु ख्यलं जितः नेवाः हाइकुइ सनाच्वंगुया छगू योगदान कथं हनेगु ज्या जुल। उकिया निंतिं नेवाः हाइकु ख्यःयात यक्व यक्व सुभाय्। नेवाः हाइकु ख्यःया नायः भाजु सुरेश प्रधानजुं हाइकु ख्यः निस्वंसांनिसें जितः नं उकिं ब्वति का धइगु खः। तर जिगु थःगु विडम्बना छु धाःसा अनलाइनपाखें 9 बजे लिपातय्, बहनिसिया 9 बजे लिपातय् अनलाइनपाखें ज्याझ्वः न्ह्याकीगु जूगु जुयाः जि 9 बजे जि थःगु हे बेड रेस्टय् वनेगु जुयाः जि, अले जि 4 बजे सुथय् चाहिँ मर्निङ वकया लागि वनेमाली जूगु जुयाः जिं थःगु उकी ब्वति कायेगु जिं चाहिँ स्वीकृति बिये मफुत, अले जि उकी सहभागी जुइ मफुत, जि थ्व दुःखया खँ। हाइकुया खँ ल्हायेबलय् थनिं 25 दँ न्ह्यः जि गन गन थथे ज्याझ्वलय् दनेबलय् जिं या चिबाखं नुगः ला ब्वनि ला, या जिं बाखं ब्वनि ला, या कविता ब्वनि ला, छकः छकः का आः हाइकु ब्वनि का धयाः पासापिंसं, ब्वति काइपिं पासापिंसं व सोचे याये धुंकी। तर छगू लसताया नं खँ, जिं अबलय् हाइकु बारे खँ ल्हायेबलय् जि उपत्वपकया हाला थें नं जि थौंकन्हय् ताया। तर अय्‌नं जि थःत मतिइ लू थें नं जिं हाइकुया बारे खँ ल्हायेगु ताया। जिं पबलय् कविता धात्थें तुं जिं हाइकुया बारे तसकं चाहिँ सःसिमा थें तुं हालेगु खः। तर जिं आः तक नं जिं च्यागू सफू हाइकुया बारे पिथनागु खःसां जिं पटक पटक मेपिन्सं नं स्यू, पासापिन्सं नर्सरी हे ब्वनाच्वनाम्ह थें छम्ह ब्वनामि खः। तर अय्‌नं जिं धायेत्यनागु खँ छु धाःसा, नेपाल भाषाया इतिहासयात हाइकुया ख्यलय् दुवालाः स्वयेबलय् नेपाल सम्बत 1109 खय् न्हू जापानी हाइकु च्वसा पासाया लुखालं पिदने धुनेवं गुगु हाइकुया छगू तरंग वःगु खः। नेपाल भाषाया हाइकुया ख्यलय् तरंग वःगु खः, व छगू च्वसाय् वःगु खँ खः। तर अथे धकाः धायेबलय् नेपाल सम्बतया 1108 न्ह्यः हे हाइजिन नापनापं नेपाल भाषाया ख्यलय् नुगः क्वसाःम्ह पासा, नजिकं लाःम्ह पासा भाजु विमल ताम्राकारजुं इनाप वाःपौसः वय्‌कलं हाइकुया बांलाःगु हाइकु च्वयादीगु खः। अथे हे नेपाल सम्बत 1109 या न्ह्यःने। तर वय्‌कलं नेपाल भाषाया हाइकु हे धकाः धयाः मधासे हाइकुया बांलाःगु खः धयादिल। अथे 1109 लिपा 1111 तिलकता स्वां वय्‌कलं पिकयादिल, चिधंगु सफू पिकयादिल। तर वय्‌कलं वय्‌कःया हाइकुया बांलाःगु हे खः धकाः धाल, हाइकु सफू धकाः धाये मचाः वय्‌कलं, छगू विडम्बना धायेमाली। तर वय्‌कः हाइकु सम्बन्धी उगु इलय् वय्‌कःयात ज्ञान दुगु जुयाच्वन। नत्र वं हाइकु धयागु छु खः? थ्व धयागु चाहिँ चिज नेपाल सम्बत 1111 दँया। इन्द्र मालीजु नाप जिगु विवाद दु। इन्द्र माली सर नाप जिगु चाहिँ खँ यक्व ब्या। इन्द्र मालीजु सर नाप जिगु हाइकुया बारे यक्व सहलह जू। नाप च्वनाः नं सहलह याये न्यं। घौ छगू निगू नं वय्‌कः नाप जिं चाहिँ सहलह याये न्यं हाइकुया बारे धकाः। अथे हे नेपालय् हाइकु दुहां वःगु 50 दँया इलय् पोखरायाम्ह छम्ह असफल गौतम धइम्हसिनं जितः छगू कल फोन वल। नेपालय् हाइकु दुहां वःगु 50 दँया उपलक्ष्यय् हाइकुयात छगू छिगु लेख माल धाल। व इन्द्र मालीजुं बियादीगु जुयाच्वन। इन्द्र माली सरं व बियावं चाहिँ जिगु ताःहाकःगु च्वसु छगू असफल गौतमजुं पिकयादिल। उकिं छिकपिन्सं स्वये फइ, हाइकु बारे छु खः गथे खः जिं अबलय् धायेगु जुल। तर इन्द्र मालीजुयागु जिं न्हाचः धायेत्यनागु चाहिँ छु धाःसा, इन्द्र मालीजुं विमल ताम्राकारजुयात झी विमलजुयात न्हापांगु हाइकु पिथना कथं वय्‌कलं कयामदी। वय्‌कलं नेवाः हाइकुया सफू झी तबमरु। वय्‌कलं चाहिँ तबमरुयात वय्‌कलं न्ह्यःने तयादिल। जिं न्हापा नं यक्व धायेधुंगु खः, तबमरु मखु हो माली सर। झीसं विमल ताम्राकारजुयात हनेमाः। कारण छाय् धाःसा नेपाल भाषाया हाइकु दुहां वःगु 1109 खय् गु च्वसा पासाया लुखां पिहां वःगु न्हू जापानी हाइकु खय् नं उकी न्यागः न्हय्‌गः न्यागः कथं कइ मत। उकी 10गः, 17गः, 15गः, 13गः, न्हय्‌गः च्यागः आखः दु। अथे जुयाः व चाहिँ अय्‌नं उकित चाहिँ हाइकु हिसाबं पिहां वये धुंकूसां झी हाइकु ब्वनीपिन्त, हाइकु स्यनामिपिन्त, हाइकु च्वइपिन्त चाहिँ थुकिं छगू थाकुल। अथे जुयाः उकित झीसं हाइकु नालेगु खत धाःसा, अले व न्ह्यः नं चाहिँ ख्वपय् नं चाहिँ वरिष्ठ साहित्यकार तिलक प्रकाशजुं नं, जिं नं 1109 न्ह्यः हे नं जिं हाइकु च्वये न्यं, तर जिं हाइकु धकाः या मस्यू, थथे चिचिधंगु कवितात च्वये न्यं धकाः या वय्‌कलं नं दाबी यानादिल। अले थ्व विवादया खँ जुयाः जिं चाहिँ 1122 खय् चाहिँ जिं पिकयागु चाहिँ छगू जिगु लु धयागु चाहिँ सफुतिइ नं चाहिँ जिं छु धयागु धाःसा चाहिँ थ्व विमलजुयात जिं हनाबना तसें, विमलजुयात जिं तसकं पासा, नजिकयाम्ह पासा जूगु जुयाः जिं वय्‌कःयात धया कि छिं दाबी यानादिसँ धयाबलय् वय्‌कः ग्याःचिकु भयं, वय्‌कः ग्याःचिकु जूगु वय्‌कलं चाहिँ दाबी याना मदी। थ्व छगू विडम्बना खः। अले आः जिं थ्व छाय् सिलसिला थ्व धायेत्यनागु धाःसा, थौं जितः गुगु थ्व नेवाः हाइकु ख्यलं हंगु खः, छगू तसकं लसताया खँ खः। नेवाः हाइकु ख्यः थुलि तब्या, थुलि तइं तःजाः किसिमं चाहिँ गुगु चाहिँ यंकेगु ज्याखँय् चाहिँ नेवाः हाइकुलं याःगु खः। थुकियात जिं वय्‌कःपिन्त चाहिँ लसं हना नापं चाहिँ जिं वय्‌कःपिन्त चाहिँ स्वया बियेमाः। तर इन्द्र माली सरयात व डाक्टर आनन्द जोशीयात स्वये नं, जितः स्वये नं न्ह्यः लाक जिं चाहिँ छु धयाच्वना धाःसा, विमल ताम्राकार, पासा विमल ताम्राकारजुयात हने खंगु जुल धाःसा तसकं खुसिया खँ जुइ फु, लसताया खँ जुइ फु। उलि धायेमाःगु कारण छु धाःसा, थ्व हाइकुया ख्यलय् विमलजुया यक्व ल्हाः दु। विमलजुं जापानी भाषा सः, विमलजु जापानय् नं झाःम्ह खः। तर जिपिं चाहिँ उलि चाहिँ जिं जापानी भाय् नं मसः। जिके जापानी सफूत दु। पासा चाहिँ जापानय् झाइम्ह चाहिँ वया पासाया काय् छम्ह जापानय् दु। अले तबा चाहिँ छिं चाहिँ यक्व हाइकु च्वयादीगु, जापानय् हाइकु चाहिँ ज्वना झाइ, ज्वना वइ, तर जिं हाइकु ब्वने मसः, अथवा चाहिँ जिं जापानी भाय् मस्यू, जिं अंग्रेजी भाय् नं चाहिँ क्वय् ला। अले उगु इलय् गु नेवाः हाइकु धयागु यलपाखें दयाखंगु तुइपुं मिले जुयाः नेवाः हाइकु पिदंगु खः। माली सरं चाहिँ विमोचन यानादिल। अले व माली सरं नं, व इन्द्र माली सरं छु धयादिल धाःसा चाहिँ व नेवाः हाइकु ख्यलय् माली सरया अबलय् चाहिँ धायेमाली, थ्व सुमचकुसिं धायेगु जुलसा इन्द्र माली सरं अबलय् चाहिँ हाइकु बारे उलि अध्ययन याना मदीनि। अले वय्‌कः व हाइकुया अन विमोचनया ख्यलय् वय्‌कः विमोचक नं खः। अले वय्‌कलं विरोध यानादिल। अले जिं फोनं नं धया, न्ह्यःने नं धया, माली सर, छिं अथे अन विमोचन याना झायेबलय् छिं हाइकुया चाहिँ विरोधय् झाये मज्यू ला? अथे जुल धाःसा चाहिँ छु धाःसा थौं हाइकु च्वइपिन्त भचा चाहिँ अमिला चाहिँ समस्या जुइ ला, नुगः भचा मछिनी ला धकाः जिं माली सरयात अथे तप्प यानाः नं जिं धायेगु बानी। अले चाहिँ छु धाःसा माली सरं चाहिँ अथे चाहिँ यानादीबलय् चाहिँ जितः गथे ताल का माली सरं। मस्यूसा बरु चाहिँ नुगः नं मछिंसा नं ज्यू ला धयाच्वं। थ्व सिलसिला जिं थुलि चाहिँ छिकपिन्त न्ह्यःने क्वथय् यानाः धयागु कारण छु धाःसा जिं चाहिँ छगू सफू च्वयागु, थ्व लास्ट लिपायागु सफू, जिगु थौंया हाइकु धकाः नामय्। उकिं जिं चाहिँ थौंकन्हय् समीक्षक पासापिन्त नं छु धयाच्वनागु दु धाःसा, हाइकु च्वइपिन्त चाहिँ पहिला चाहिँ न्हापालाक चाहिँ हाइकु च्वके ब्यु, च्वछाये ब्यु, वय्‌कःपिन्त चाहिँ तिबः बिया ब्यु, बांलाःगु खँ खः। तर सफूगत रूपं हे पिहां वये धुंकल धाःसा, या वं लिपा चाहिँ हानं हाइकु चाहिँ च्वयाच्वन धाःसा, वय्‌कःपिन्त चाहिँ न्हाचः पौभाः साय्‌पिन्त धयादी थें, गु चाहिँ व्याकरण मिले मजुल धाःसा, ह्रस्व दीर्घ मिले मजुल धाःसा चाहिँ छगू खँ खँ मेगु अनर्थ जुयावनी, अर्थ हे अनर्थ जुइ धकाः पौभाः साय्‌पिन्के चिल्लाय्‌तंगु खः। हाइकु नं चाहिँ छु धाःसा चाहिँ झी नेपाल भाषाया ख्यलय् हाइकुया यदि विकृति मवय्‌केगु जुल धाःसा, विसंगति मवय्‌केगु जुल धाःसा, हाइकुया सर्ग चकंकेगु जुल धाःसा, झी समीक्षक भाजुपिन्सं नं या हाइजिन स्वयाः नं वय्‌कःपिन्सं चाहिँ डबल अध्ययन याये माली ला? यदि वय्‌कःपिन्सं नं अध्ययन याना झाःगु जुल धाःसा, हाइकु बारे चाहिँ छु धाःसा बांलाक चाहिँ वय्‌कःपिन्सं समीक्षा यानादी ला? सिंहावलोकन यानादी ला? अले हाइकु च्वमिपिन्त न्हूगु लँपु लुइकी ला धइगु जिगु बिचाः। जिं छकः चाहिँ थ्व अनलाइनं चाहिँ गुगु चाहिँ नेवाः हाइकुया ख्यः चाहिँ ज्याझ्वः जुयाच्वंगु इलय् जिं चाहिँ चान्हय् जिं भाग मकाःसां, ब्वति मकाःसां तबि नं कन्हय् खुन्हु जिं स्वयेबलय् झीसं तसकं जिगु नुगलंनिसें, जिं न्हापांनिसें 26 दँ न्ह्यःनिसें चाहिँ हनाबना तयाम्ह नेपाल भाषा ख्यलय् प्रगतिवादी साहित्य कथं हना तयाम्ह छम्ह पुष्पराज राजकर्णिकारजु सरजुयात वय्‌कःयात जिं जिगु मिचल दुने धयागु हाइकु सफू पिदनागु इलय् वय्‌कःयात जिं व चाहिँ थनि अय् धयागु चाहिँ 20 दँ न्ह्यः हे का, 25 दँ न्ह्यः व सफू पिदनागु इलय् वय्‌कःयात भूमिका च्वयागु खः। भूमिका च्वके बियाबलय् वय्‌कलं भूमिका बांलाक च्वयादिल, जिगु नुगः क्वसाल। वय्‌कः उकिं चाहिँ अध्ययन यानादिल जुइ फु। हाइकु सम्बन्धी वय्‌कः ज्ञान दु। तर थन चाहिँ नेवाः हाइकु ख्यलय् वय्‌कलं चाहिँ समीक्षा यानादीगु इलय् वय्‌कः चाहिँ भतिचा चाहिँ ग्याःचिकु पहलं ला वय्‌कः सीका सीका नं चाहिँ वय्‌कलं चाहिँ विरोध यानादीगु खः। हाइकु थुकी हाइकु दुने प्रकृतिवाचक, ऋतुवाचक, समयवाचक किगो किरति दयेमाः धइगु वय्‌कलं स्यू, तर वय्‌कलं व्यक्त यानादी मखु। तर थौंकन्हय् चाहिँ गुगु हाइकुया समीक्षा जुइबलय् जिं 10 दँ न्ह्यः धयागु थथे चाहिँ गनं जिं हाइकुया बारे आः म्हाः ला। कारण छाय् धाःसा जि छुट्टै बिस्कं जितनापिं अझ पुचः दु, गुकी चाहिँ हाइकु खँय् किगो किरति, मौसम, ऋतु अझ दयेमाः धइगु किसिमं दु। थ्व पक्षके जि न्हापा जुयाच्वना थौंकन्हय्। अले अथे जुयाः जिं ततःधंगु थौंकन्हय् यदि हाइकु खँय् दयेमाःगु नुगः खः, यदि व नुगः खँय् मन्त धाःसा थौंकन्हय् चाहिँ छु धाःसा जापानय् अबलय् नं चाहिँ छु धाःसा छगू पक्ष, निगू पक्ष, स्वंगू पक्षया चाहिँ व्यक्ति दु, स्वंगू पक्षया पुचः दु। छगू चाहिँ पुरातनवादी धाइ, छगू न्हू कथं च्वयेमाः धाइ, छगू थ्व किगु किरेजी ऋतु मरुसां ज्यू, थौंकन्हय् मनूत चाहिँ च्वास्स मिमी कथं ला च्वये ला खः नि, थौंकन्हय् अथे पुलांगु कथं हले मज्यू धाइ। अले चाहिँ तर चाहिँ जिगु अध्ययन कथं का, जिं सीकागु अध्ययन कथं, जिं सीकागु न्यनातयागु कथं, जि छम्ह चाहिँ नेपाल हाइकु केन्द्रय् मनू छम्ह दुजः खः। अले जिं चाहिँ थ्व उगु इलय् थनिं चाहिँ 25 वर्ष न्ह्यः हे तुयुजु नं जिं अबलय् न्यनागु तुयुजु नं मस्यू हल। ईश्वरीमाया श्रेष्ठ नं दु, दया खड्गी नं दु। नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानय् चाहिँ उगु इलय् पञ्चायत कालय् अन चाहिँ हाइकु चाहिँ गोष्ठी जूगु, विविध भाषाया हाइकु गोष्ठी जुयाच्वंगु। थनिं 25 वर्ष न्ह्यः। अले अन चाहिँ स्वास्थ्य वैज्ञानिक यानाः स्वास्थ्य कुलपति, उपकुलपति, कुलपति अबलय् जुजु जुइगु खः। अले वय्कलं नं चाहिँ स्वास्थ्य हाइकु धइगु चिज हे मस्यूनि धाल। ज्यू नुगः पावलं थज्याःगु प्रज्ञा प्रतिष्ठानय् कुलपति, उपकुलपति जुयाच्वंम्ह प्रतिभाजु नं हे छम्ह साहित्यकार हे हाइकु धइगु मस्यूनि धाःसा थ्व प्रज्ञा प्रतिष्ठान आयोजक जुइमाःगु कारण छाय्? तकय्क जिं न्ववाना। अथे हे अखुन्हु जूगु नेपाल हाइकु केन्द्र, नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानय् सुरेश दाइ नं झाःगु दु, तुयुजु नं झाःगु दु, पासापिं झाःगु दु। अन प्रज्ञा प्रतिष्ठान जुल नं कमल राई कुलपति नं स्यू ला कि मस्यू धकाः जिं अन हे न्ववानागु दु। जिगु स्वागत भाषण याःगु इलय्। अथे जुयाः चाहिँ जिं धायेत्यनागु चाहिँ थ्व जिं चाहिँ सःस्यू जुयाः धयागु मखु कि हाइकुया लागि प्रगतिया लँय् वनेगु जुल धाःसा, प्रगति पथया लागि झीसं अँगाले यायेगु जुल धाःसा, हाइकुया समीक्षकतय्सं, अले हाइजिनपिन्सं चाहिँ मस्यूसा बरु मस्यूनि न्हय् धकाः धयादिसँ, झीसं थज्याःगु किसिमं गोष्ठी याना वनेमाः, अले सय्काः सीका वनेमाः। थथे जुल धाःसा झीगु हाइकु तक। अय् धाल का नेपाल भाषाके चाहिँ छुं हाइकुया थौंकन्हय् चाहिँ म्हो मजू तब्या जुयाच्वंगु दु, यक्वसिनं हाइकु च्वयाच्वंगु दु, तर सारसंक्षेपय् चाहिँ छु धाःसा हाइकु दुने दुहां वनेमाल, हाइकुया नुगः थुइकेमाल। जिं थ्व हाइकुया बारे चाहिँ च्वयाच्वनागु, जिं हनाबना तयाम्ह चाहिँ वरिष्ठ दाइ जिं चाहिँ केदार सेतु दाइ दु, केदार सेतुं छु धाल धाःसा चाहिँ छं चाहिँ हाइकु च्वयाच्वनागु स्वयाः हाइकु सम्बन्धी छं हालेगु जुल धाःसा नं, बरु चाहिँ छं बाखं च्वल धाःसा ला चाहिँ मजा मजू, छं हाइकु च्वयाः छु लाभ दइ? नेपाल भाषाय् हाइकु ज्यादा पिकयाबलय् अय्सा चाहिँ छु छु दु हाइकु बारे? का च्वयादिसँ धाःबलय् व हाइकु हन केदार दाइ लिने द, केदार दाइ छु धाःसा वय्कलं छु धाःसा नं जिगु सफुलिइ चाहिँ छिगु नां तयेगु, छिगु खँ थन तयेगु धाःसा वय्कः भचा अकमक्क जुल जुल। अले वय्कलं अय्नं च्वयादिल, तर जिं तया गथे गथे जस्ता कि तस्तै अय् तया। अथे जुयाः चाहिँ थ्व छु धाःसा चाहिँ थ्व हाइकु बारे चाहिँ जि थौं चाहिँ थुलि चाहिँ खँ चाहिँ छिकपिन्त यय् धायेत्यनागु मखु। जिं चाहिँ नेपाल भाषाया निंतिं, नेपाल भाषा हाइकु च्वयेया निंतिं जक धयाच्वनागु खः। जिं छक्वः चाहिँ छिकपिन्त चाहिँ पासापिन्त चाहिँ हाइकु बारे चाहिँ बुझेगु खालय् दु रे, छिकपिन्त चाहिँ थ्व जिगु मिखाय् थौंया हाइकु धयागु सफू पिकयागु दु। जिं थ्व 1000 सफू पिथनागु खँय् थौंके जिके मेगु जक ल्यं दनि। जिं थ्व धिबा कयाः चाहिँ मइना, जिं अथे इनाच्वनागु खः। अय् मतलब चाहिँ छु धाःसा 900 त्याला चाहिँ थ्व सफू पिहां वने धुंकल। तर 900 त्याः हिं चाहिँ थुकी प्रतिक्रिया वइ मजू। थ्व समीक्षक रूपं चाहिँ च्वयागु खः। थुकी जिं उदाहरण पनि यक्व तयागु। झी महाकवि धइम्ह गिरिजा प्रसाद जोशी, वया समीक्षा सिद्धान्तके चाहिँ छु धाःसा, समालोचना सिद्धान्तके चाहिँ वय्कलं भाजुपाजु मधाः। डाक्टर कमल प्रकाश मल्लयात नं वय्कलं तप्यंक धयादिल। वरिष्ठ चाहिँ साहित्यकार योगेन्द्र प्रधानयात नं तप्यंक धयादिल। मल्ल के सुन्दरयात नं तप्यंक धयादिल। बुद्ध सायमियात नं धयादिल। सुन्दर मणिकेयात नं धयादिल। भाजुपाजु मधाः। अय् समीक्षकतय्सं छु धाःसा चुप्या धाले नं न्ह्याःगु खः। चुप्या चाहिँ धाले नं न्ह्याःगु दु, ज्या चाहिँ थथे च्वंके चाहिँ छु धाःसा स्पष्ट धाये फत धाःसा झीगु नेपाल भाषा साहित्य ख्यलय् विकास जुइ धइगु जिं सोचे तयागु खः। जिं थ्व ज्या धया, जिं छपु निपु जिं छिकपिन्त चाहिँ दसु क्यने। थ्व जिगु चाहिँ सफू जिं च्यागू जु, ज्वनागु दु। छिकपिन्त चाहिँ माफ यानादिसँ धयादिसँ। जिं थ्व इनानादी, आः जिके थौं ज्वनागु जिं च्यापु झिपु जिं व बियादी। छम्हेसिनं चाहिँ छु धाःसा चाहिँ जापानी खँ का थ्व ला। बासो, मात्सुओ बासो धइगु चाहिँ व चाहिँ सम्राट खः, हाइकुया सम्राट खः। यक्वसिनं मात्सुओ बासो, मात्सुओ बासो, मात्सुओ बासो चाहिँ व बेन्चासम्म चाहिँ पुखुली चाहिँ टिपुक चाहिँ टुपुक चाहिँ क्वहां वनीगु जक न्यनातल। अले वं चाहिँ मेम्हेसित किकाकु धइम्ह छम्ह दु। किकाकु धइम्ह पुखुली चाहिँ छु धाःसा मात्सुओ बासोया चाहिँ वइ चाहिँ शिष्य खः। व शिष्य चाहिँ छु धाःसा धर्म खः, तःमिम्ह खः, तर चाहिँ वय्कः हाइकु चाहिँ इन्ट्रेस्ट दु जुयाः मात्सुओ बासोया चाहिँ व सम्पर्कय् च्वन, अले नापं च्वंगु जुयाः चाहिँ छकः चाहिँ अपिं निम्हं चाहिँ फिरन्ते जीवन थें। हाइकु धइगु खास चाहिँ प्रकृतिबोधक जूगु जुयाः अपिं फिरन्ते जीवन का, जोगी स्टाइल का। अपिं जंगल जंगल साइड चाहिँ चाःहिल। अले हे हाइकु सिद्धान्त का। आः थौंकन्हय् चाहिँ झी छेँसं च्वना, कोठासं च्वना, समाचार न्यंगुया भरय्, पत्रिका स्वयेया भरय्, एबिसिडी स्वयेगु चाहिँ हाइकु ब्वंया इलय् स्वां धाःगु न्ह्यःने चाहिँ अःपुक च्वयाच्वन। तर थ्व फिरन्ते चाहिँ खः। अले छु ल्याःगु प्रकृतिबोधक जुइ का। अले छु छम्हसिनं किकाकु धइम्हसिनं हाइकु च्वल, बुइ बुइचा पपुलि खनाबीवं ह्याउँगु मन्त। अले बासों, अय् किकाकु, अथे मखु, यदि थथे जुल धाःसा, यदि छिं थुकियात चाहिँ थ्व हाइकु चाहिँ, थ्व हाइकुयात बांलाःगु हाइकु यायेगु खःसा, सही हाइकु यायेगु खःसा, थथे यानाः च्वःसा गथे जुइ? मात्तु भाषां थथे याये का याये माः। थथे याःसा गथे जुइ? तसकं हे तिनि सम्झे याये थें तुं, चित्त बुझे याये थें तुं तिनि हेय्‌का हे धाल। थथे जुइ माः। नरम रूपं। जिं छिकपिन्त तिनि थ्व चाहिँ जोश नं धयागु मखु। जिगु आवाज, जिगु सः, मखु ला। अले जि भतिचा बानी थथे छिकपिन्त चाहिँ कडा रूपं धाःगु थें तुं। जिं नरम रूपं धयाच्वना। अले बुँइ स्वयादिसँ, पहिला चाहिँ काकुं च्वःगुलिं बुँइ चा पपू लिकनादीवं ह्याउँगु मदुत। अथे मखु, बासं गय् हिला धाःसा, बासं गय् हिला धाःसा, क्वय् च्वंगु च्वय् तये लात। ह्याउँगु मदुत, पपू छुनाबियालिं बुँइ चा। च्वय् किकाकुं च्वःपट्टि, न्हापां च्वःपट्टि बुँइ चा, पपू लिकनाबीवं ह्याउँगु मदुत। उके धाये तिनि मात्तु भाषां तिनि छु हिला, गथे हिला हिल, ह्याउँगु मदुत। पपू लिकनाबीवं, पपू छुनाबियालिं बुँइ चा। थथे सिधयेवं व किकाकु लिपा थें वं तःपु हाइकु मच्वः। मचा हाइकु खँ हे, व हाइकुया नं छगू नांदं मचा नं हाइकु जुयाबिल। अथे थ्व सिलसिला हानं चाहिँ जिं याद वयेवं छिकपिन्त धाये। 1990 या दशकय्, 1990 या दशकय्, अथे 35 वर्ष न्ह्यः, यु सायो धइम्ह चाहिँ छम्ह चाहिँ जापानिज हाइजिन, वया चाहिँ अन चाहिँ वया तिरि नाप चाहिँ कचमच जुयाच्वंगु। सम्पत्ति बारे कचमच। अन जापानय् जिं न्यना अनुसार सम्पत्तिया दायित्व व सम्पत्तिया हक अधिकार व मिसामय्‌सिया जुइ जुयाच्वन। अले व कचमच जुया चाहिँ व चाहिँ यु सायोया चाहिँ छु धाःसा चाहिँ विरक्त जुया चाहिँ व छेँ त्वःताः छुं दिनया लागि पिहां वं। अले वं चाहिँ चच्छि व न्हिच्छिया दुने, 24 घण्टाया दुने वं चाहिँ 2332 वटा वं चाहिँ व हाइकु च्वत। 2300 वटा, 2332 वटा हाइकु निर्माण याः। 2332 वटा हाइकु निर्माण जुल चाहिँ छुं दाबरा लिपा थें अन हाइकुया आयोजना जूथाय् व फुक्क फुक्क हाइकु चाहिँ बुझे याः जुयाच्वन। व फुक्क हाइकु चाहिँ समीक्षकतय्‌त बुझे याः जुयाच्वन, जजतय्‌त बुझे याः जुयाच्वन। व हाइकु जजतय्‌त बुझे याः छु याना वन धाःसा चाहिँ ल्यंबलय् चाहिँ जम्मा वयाः चाहिँ प्यपु हाइकु पास वल। 2332 वटा खँय् चाहिँ मेगु हाइकु दुने मलाः। धाय्‌केनं चाहिँ छु धाःसा अन चाहिँ जापानय् नं 10 पु हाइकु च्वयाः नं चाहिँ च्वय् नामजद याइ। जिं छिकपिन्त चाहिँ छु धाःसा जिगु स्वंगू हाइकु पिदनानि, स्वंगू हाइकु पिदनानि नं, जि हाइकुकार नं गने मजू, हाइजिन नं गने मजू, स्वंगू हाइकु सफू पिहां वइ। छकः चाहिँ छु धाःसा चाहिँ बाखं दबूया चाहिँ ज्याझ्वः पद्धति चाहिँ सिद्धार्थ बनेश्वर स्कुलय् चाहिँ अन चाहिँ चिबाखं मुंज्या जुयाच्वन। अले जिं अन न्वयाः इलय् चाहिँ छु धाःसा जिं हाइकु च्वया, गुलि हाइकु वइ धाय्‌क, वइ तिनि धाय्‌क जिं हाइकु चाहिँ च्वया, तर चाहिँ जिं हाइकुया लः मरु। जिं थथे बाखं ब्वने न्ह्यः हे। अले हाइकु च्वया चाहिँ लः मरु, तर चाहिँ जिं चाहिँ चिबाखं च्वया नि जिं उखें थुखें वने दत। देश देशावरी चालेकन सिक्किम वने खन, जिं उखें थुखें वने खन, आः थौंकन्हय् जिं चाहिँ चिबाखं च्वःपिं खँ नांजाः धयाबलय् व ज्याझ्वः सिधयेवं चाहिँ प्रेम शान्ति दिदी नापलात। पाँच अले चाहिँ व ज्याझ्वःके चाहिँ प्रेम शान्ति दिदी नं अन दु म्याम। अले छाय् कृष्णमणिजी छिं चाहिँ हाइकु छाय् च्वयेगु त्वःताबलय् अय्‌सा छाय् चिबाखं च्वयेगु? थ्व हाइकु च्वया चाहिँ ख्वपय् पिहां वःगु 10 पु हाइकु पिहां वःम्हस्यां चाहिँ नेपाल भाषा एमए याये चाहिँ हाइकु ब्वने मालीगु। अले कृष्ण भक्तया चाहिँ छु धाःसा चाहिँ अन चाहिँ छपु नं हाइकु दुथ्याइ मखु। उकी इलय् चाहिँ हाइकुया चाकः दुने, हाइकुया सजिलो वर्णमाला थें छु झी न्हापा न्हापा चाहिँ बाउ क्लास मत चाहिँ ब्वने माःनि। अथे थें चाहिँ झी हाइकु च्वया बिया। अले अझ सफू पिकयाः नं चाहिँ कृष्ण भक्तया हाइकुया नाम मजाः। अय्‌सा चिबाखं च्वया नांजाः, गुलि अःपु। अय्‌सा चाहिँ लक्ष्मण राजभाइ, राज शाक्यपिं, नरहरि सरपिं लिसें, अले व शाक्यश्वरी नं दाइपिसं छु, पूर्वाञ्चल नं चाःहिल, न्ह्याः उखे थुखे चाःहिल, थौंकन्हय् चिबाखं नं म्हस्यू। अय्‌सा जिं झिराझि धयागु ला हाइकु बारे म्हाःलाः। थौं चाहिँ जिं छिकपिन्त चाहिँ थ्व इलय् छगू लः कयाः धयागु का। स्वयादिसँ, आः सौरभ शाक्यया हाइकु खँ नं खने दु पतिका। सौरभ दाइया छगू धाय्‌का। हाइकु खँ नं खने दु सौरभ दाइया। हाः ब्वंगु लखं, थ्व हाइकु खँय् लाःगु का। हाः ब्वंगु लखं ख्वाः सिलाच्वन निभाः सुतुं वयाः। हला? आः हाइकु शैलीके छु लात धाःसा व हे सौरभ दाइया, जिं थ्व छुटे यानागु का। अले हाइकु शैलीके छु लात? सौरभ दाइया हाइकु खँय् का। क्वःछी मफु जिन्दगीया भोगाइ चब्बुगु जाकि। हला? वय्‌कःया चाहिँ हाइकुया स्टाइल, अले हाइकु शैली जुल हला। आः हानं वय्‌कःया चाहिँ हाइकुया सेन्यु। सेन्यु, हला? सेन्यु धयागु चाहिँ छु धाःसा चाहिँ थ्व व्यंग्यात्मक जुइ। आः स्वयादिसँ वय्‌कःया। क्वय् मदुगु म्ये, हुवःपिं जःलाखःला, म्हुतुया सवाः। थ्व सेन्यु का। हला? आः विमल ताम्राकारया हाइकु गज्याः वया, याकः बुंगाःचा, लः फं बुलुक्क बुलुक्क वइ, तज्याइ बुइ। हला? थ्व चाहिँ हाइकु जुल। अले चाहिँ वय्‌कःया हाइकु शैली चाहिँ छु, छुं हे मदु, मनू म्वाना हे च्वन, धन्य स्वनिगः। वय्‌कःया थ्व हाइकु शैली का। हला? अले वय्‌कःया हाइकु सेन्युके पजेरोया बुँख्या, पजेरोया बुँख्या, जनताया म्हगस फसय् सर्र। वय्‌कःया जिं चाहिँ थ्व सौरभ शाक्य व थ्व विमल ताम्राकार। पासापिं चाहिँ पुलांपिं चाहिँ हाइजिन तुं हाइकु च्वमिपिं न्ह्यःने अग्रसर जूगु जुयाः वय्कःपिं थ्व च्वयाः छिकपिन्सं नं चाहिँ जिं चाहिँ जिं आः वइगु चाहिँ जिं चाहिँ अथे धकाः न्हाचः धयाथें छिकपिन्सं हाइकुया चाहिँ खँ कन, तर हाइकुके थौंकन्हय् ब्वं च्वन, ज्ञात ला कि छु धाइ धकाः। जिं आः हाइकु चाहिँ अथे माःसिं चाहिँ च्वया, हानं जिं चाहिँ थें इलय् ब्यलय् चाहिँ बरु च्वयेगु ज्या याना। आः जिं च्वयाच्वनागु थौंयागु हाइकु विकृति व विसंगति धयाः च्वयाच्वनागु दु ला। उकिं चाहिँ आः थथे सफू यानाः चाहिँ पिकायेगु चाहिँ ज्यू छ्वः। आः हानं जिं छिकपिन्त चाहिँ छगू चाहिँ जापानयागु छगू चाहिँ सेनो स्टाइलयागु चाहिँ नांदंपट्टि चाहिँ जिं छगू छिकपिन्त चाहिँ हाइकु ब्वना न्यंके। गुकी छिकपिन्सं थ्व चाहिँ ब्वनाया अर्थ चाहिँ थुकथं च्वल कि हाइकु जुइ, थुकथं च्वल कि हाइकु शैली जुइ, थुकथं च्वल कि चाहिँ सेन्यु जुइ धयागु चाहिँ छिकपिन्सं चाहिँ थन चाहिँ यक्व हाइजिनपिं चाहिँ ब्वति काःगु दु जुयाः थ्व थन थ्व धायेबलय् चाहिँ जितः लब दइ या नेपाल भाषाया लागि लब दइ ला धयागु जिगु आश खः। स्वयादिसँ। आः सेन्यु, जापानय् सेन्यु एकदम तसकं नांजाः, जापानय् हला। 何名の, जापानी भाषां धयागु भने, 何名の総理が続く中国। ए धाःगु छु धाःसा जापानी दीर्घायु जीवन प्रधानमन्त्रीया अल्पायु जुइ। अन चाहिँ बरोबर झीसं चाहिँ प्रधानमन्त्री तुरुन्त चेन्ज जुइ, गभर्नमेन्ट तुरुन्त चेन्ज जुइ, व्यंग्यात्मक रूपं च्वयातःगु थ्व। जापानी शैलीया थ्व जुल। अले त अथे चाहिँ हानं चाहिँ छु, अन चाहिँ छु दु धाःसा तसकं अन झीथाय् नेपालय् चाहिँ अबलय् विकृति विसंगति क्वचाय्‌च्वंगु जुल। अले चाहिँ छु धाःसा, मेगु छपु भने सेन्यु होला। 病院も薬を飲んで生きている। थ्व छु धाःगु जुयाच्वन धाःसा अस्पतालं नं याउँक वासः नइ दीर्घायु जुइ। भ्रष्टाचार। अले हे चाहिँ इमिसं चाहिँ सेन्यु, मखु ला, सेन्यु नं धाइ, थुकथं हाइकुया अथे जुयाच्वंगु दु जुयाः जिं छिकपिन्त चाहिँ छु धाःसा हाइजिनपिन्सं या समीक्षक श्यामलपनि पासापिन्सं प्लिज, कृपया, मखु ला, जिं नरम रूपं धयाच्वना कि हाइकुया छुं अध्ययन यायेगु जुल धाःसा या हाइकुया छुं अध्ययन समीक्षा यायेगु जुल धाःसा, हाइजिनपिन्त चाहिँ लँ क्यनेगु जुल धाःसा, ई बीगु जुल धाःसा, भतिचा अप्वः अध्ययन यानादिसँ। या हाइजिनपिन्सं नं चाहिँ पिहां वःगु चाहिँ सफूत, थः स्वयाः नं चाहिँ न्हापा पिहां वःगु सफूत नं स्वयादिसँ। या चाहिँ भाषा मसः धाःसा चाहिँ अझै पनि अनुवादकत चाहिँ न्ह्यःने तयाः नं सय्‌के माल। या थज्याःगु चाहिँ थासय् गोष्ठी याना याना चाहिँ झीगु नेपाल भाषाया ख्यलय् हाइकुया विकास जुइगु तसकं चाहिँ जुइगु, तसकं जुइगु धकाः आशा खः। उकिया लागि जक जिं थ्व ब्वः याना धयागु खः। अन्यथा थौं चाहिँ गु जितः सम्मान याःगु खः। जिं नेवाः हाइकु ख्यलय् गु सनाच्वनागु चाहिँ छपला चिलाच्वनागु चाहिँ, जिं तःपला चिलाच्वनागु मखु, छपला चिलाच्वनागु गु थ्व योगदान स्वरूप जितः चाहिँ कदर यात। जिं नेवाः हाइकु ख्यलय् जक मखु चाहिँ नेपाल भाषाया हाइकु ख्यलय् चाहिँ सनाच्वंपिन्त नं थथे सम्मान याये न्हय्। छिकपिं अकिं सनादिसँ, कृति तःधंगु खँ खः। जिं थौं चाहिँ अरबौं कमाया बराबर खः। थुकी न्वयाः दत थ्व थासय् थुगु ह्वःताः चूलाकादीम्ह सुरेश प्रधान दाइ नेवाः हाइकु ख्यःया नायः, अले नेवाः हाइकु ख्यः नाप नाप छिकपिं फुक्कसित चाहिँ जिं गुलित न्वं जुल धाःसा, द्वंबिद्वं जुल धाःसा, छिकपिं छ्यंपसें जि चाहिँ सःस्यू जुयाः धयागु मखु, कदापि मखु, जितः लगे जूगु खँके चाहिँ धयागु खः। बचा धुंकाः चाहिँ थ्व चाहिँ छगू न्वयाः ह्वःताः ब्यूगु जुयाः सकलसित चाहिँ जिं चाहिँ सुभाय् बिसें जिं छिकपिन्त हानं छकः ज्वजलपा, सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु। थौंया हानं व्यक्तित्व सम्मानित जुयादीम्ह, नेवाः हाइकु ख्यःया चातः सफू पिदनादीम्ह कृष्ण भक्त वडिजु। वय्कलं थःगु बिचाः तयेगु झ्वलय् नेवाः हाइकु गथे जुइमाः, नेवाः हाइकुयागु चाहिँ विगतया खँ, वय्कःया लुमन्ति, अले हाइकुया चाहिँ छगू एक्जाम्पल, छगू चाहिँ दसु कथं नं वय्कलं विभिन्न हाइकु चाहिँ ब्वना न्यंकादिल। छुं नं विधा आफै पूर्ण जुइ मखु, सुं नं व्यक्ति आफै पूर्ण जुइ मखु, सुं नं संस्था पूर्ण जुइ मखु। व चाहिँ झीगु चाहिँ शाश्वत खँत छु धाःसा चाहिँ सुं नं व्यक्ति क्रमिक रूपं सुधार जुजुं वनीगु खः। छुं नं विषयवस्तु, छुं नं विधा नं क्रमिक रूपं सुधार जुजुं वनीगु खः, अले संस्था नं अथे खः। अथे जुयाः चाहिँ झीसं थौं हनाम्ह व्यक्तित्व कृष्ण भक्त बोडे नेवाः हाइकु ख्यलं उपयुक्त ताय्काः थौं हनागु जुल। अय्जुयाः थुके जिमित गर्व ताः, कृष्ण भक्त बोडे थौंया दिनय् उपयुक्त पात्र खः। वय्कःया योगदानयात लुमंकाः नेवाः हाइकु ख्यलं नेवाः हाइकु ख्यलय् वय्कलं यानादीगु योगदानयात कदर यासें थौं हनागु जुल। वय्कःयात हाकनं वय्कःया नेपाल भाषा साहित्य ख्यलय्, नेपाल भाषा हाइकु ख्यलय् वय्कःया पलाः निरन्तर न्ह्यानाच्वनी। वय्कःयागु यात्रा सफल जुइमा, भिं जुइमा धासें भिन्तुसें आः हाकनं झीगु ज्याझ्वः कथं, झीगु ज्याझ्वलय् थौंया हाइकु गुलि नं वाचन जुल, व वाचन जूगु ज्याझ्वलय् वाचन जूगु हाइकुया समीक्षात्मक न्वचु दय्कूगु समीक्षा यानादी, छोटकरीं थ्व हाइकुया समीक्षा यानादी। थ्वया ज्याझ्वलय् पाहां कथं समीक्षक, नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर, नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार हनेबहःम्ह डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजुयात जिं थन ब्वनाच्वना। थौंया थ्व ज्याझ्वःया हनेबहःम्ह नायः, नेवाः हाइकु ख्यःया नायः सुरेश प्रधानजु, प्रतिभा समाजया नायः डाक्टर वज्रराज शाक्यजु, थौं झीसं हनाम्ह कृष्णभक्त बडेजु, अथें तुं पासा किरण शाक्य, तुयुखुं लगायत थन उपस्थित सकसितं जिगु ज्वजलपा। ई यक्व वनेधुंकूगु जुल। यक्व खँ चाहिँ वये नं धुंकल। कृष्णभक्त बडेजु गुम्हेसिनं हाइकुया जातः हे च्वयादीगु दु धायेबलय् वय्कलं हाइकुया बारे यक्व हे खँ चाहिँ धयादी धुंकूगु दु। अय्जूगुलिं जितः धयाच्वनेमाःगु खँ नं यक्व चाहिँ ल्यं मन्त। अथेसां समीक्षा यानाब्यु धकाः धाःगु दु। उकिं जिं थःम्हेसिनं खः थें समीक्षा तुमक टिप्पणी छुं छुं छिकपिनि न्ह्यःने तये। उयां न्ह्यः थौं नेवाः हाइकु ख्यः 5 दँ क्यंगु लसताय् नेवाः हाइकु ख्यःयात अझ न्ह्याःवने फयेमा धकाः भिन्तुना देछाये। अले थौं हनाम्ह कृष्णभक्त बडेजुयात नं यक्व भिन्तुना देछाये। अले थ्व हे चाहिँ नेवाः हाइकु ख्यःया 5 दँ बुरिया लसताय् छिकपिं सकसितं नं भिन्तुना देछानाच्वना। विशेष यानाः हाइजिनपिन्त भिन्तुना देछानाच्वना। र व भिन्तुना देछायेगु झ्वलय् थ्व नं जिं धयाच्वना कि लिपा लिपा झीसं हाइकु न्यंकेबलय् वा च्वयेबलय् वा हाइकुया बारे न्ववायेबलय् जि हाइकु च्वइम्ह हाइजिन खः धकाः धाये फयेमा। यक्व झीसं न्यना वयाच्वना कि जिं च्वला च्वया हाइकु, हाइकु जुल मजुल, जिं ससःते च्वयागु खः धकाः व आत्मविश्वासया चाहिँ कमी झीके यक्व खनाच्वना। व आत्मविश्वासया कमी आः थौं झीपिं हाइकु ख्यलय् च्वनाः जक चाहिँ ज्या यानागु नं 5 दँ दये धुंकल। अय्जूगुलिं आः व आत्मविश्वास झीसं चाहिँ थःके ब्वलंके माःगु जिगु बिचाः खः। अले उकिया निंतिं झीसं थःपिन्सं चाहिँ अध्ययन यायेगु नं यायेमाः। आः जि समीक्षक धकाः फलानाम्हय्सिनं च्वःगु ला हाइकु हे मजू धकाः धाल धाःसा छाय् मजू धकाः चाहिँ धाये फय्केमाः। उकिं थःपिन्सं भचा अध्ययन नं यायेमाल। हाइकुया बारे अध्ययन यायेमाल, मेपिन्सं च्वःगु हाइकु अध्ययन यायेमाल। तर चाहिँ व्यवहारय् खनाच्वनागु छता खँ छु धायेबलय् व अनलाइन चाहिँ कार्यक्रम यानाबलय् नं लिपा लिपा नं थःगु हाइकु ब्वनी, मेपिनि न्यनेत ई मदु। थःगु हाइकु ब्वनीगु चाहिँ जूसा चाहिँ व अनलाइन ज्याझ्वलय् नं चाहिँ ब्वति काये दइ, मखुसा ब्वति काये दइ। अब उकथं चाहिँ यानाः ला व आत्मविश्वास चाहिँ थकाये फइ मखु। अय्जूगुलिं फुक्क हाइजिनपिन्त छगू इनाप छु नं धायेबलय् झीसं थःपिन्सं नं अध्ययन याये। अले व अध्ययन यानाः चाहिँ जि हाइजिन खः, जिं च्वयागु हाइकु खः, जिं च्वयागु हाइकु चाहिँ ठीक दु, पाय्छि दु, मजू धाःपिन्त नं छाय् मजू धकाः न्यने फइ, उकथं नं झीसं प्रयास यायेमाः। का न्ह्याःसां च्वयागु ला खः नि धकाः च्वयाः जक मज्यू थें जितः ताः। उकिं लिपा व पलाः न्ह्याःवने फयेमा धकाः नं भिन्तुना च्वना। आः थौंया कार्यक्रमया निंतिं जितः समीक्षाया निंतिं धकाः 32 म्ह हाइजिनपिनिगु स्वकू स्वकू हाइकु चाहिँ जितः छ्वयाहःगु। आः 32 म्ह चाहिँ मध्ये 16 म्ह मिजंपिं दु, 16 म्ह मिसापिं दु, बराबर का 32 म्ह। जितः छ्वयाहःबलय् का नि, छिकपिन्सं छ्यं नं क्वानादिल, खँ अझ बाकि दनि का। खँ छु बाकि दनि धकाः धायेबलय् वयां लिपा आः थौं तिनि जितः हानं मेगु छगू वल, हानं लिपा मेगु छम्हय्‌सित वल, हानं लिपा थन चाहिँ मेम्ह छम्हय्‌सित नं ब्वन, हानं लिपा मेम्ह छम्हय्‌सित नं ब्वन। याःबलय् थन न्याम्ह चाहिँ मेपिं हाइजिन अथवा हाइकु ब्वंपिं न्याम्ह थपय् जुल। व न्याम्हं मिजं बी। ओके, न्हापा चाहिँ बराबर जूसां लिपा थन थ्यंबलय् चाहिँ मिजं बी न्याम्ह चाहिँ थपय् जुल का। तर अथे नं झीगु चाहिँ हाइकु ख्यलय् मिसापिनि उलि हे चाहिँ 16 म्ह चाहिँ दु नं, व कम थम मखुत। अले व 16 म्ह सिनं चाहिँ 32 म्ह, न्हापा 32 म्हेसिनं चाहिँ स्वपु स्वपु चाहिँ च्वया हःबलय् 96 ला व हे जुल। आः थन मेपिसं हानं चाहिँ स्वपु स्वपु ब्वन, स्वपु स्वपु ब्वंगु मध्ये झी नायःजुं चाहिँ निपु जक ब्वन। अले बज्रराज सरं चाहिँ हानं छपु थपय् यानाः प्यपु ब्वन धायेबलय् स्वपुया स्वपु तुं जुल। उकिं आः व उलिमछि चाहिँ 100 म्हय्‌क चाहिँ यो चाहिँ समीक्षा याये फुगु ला अवस्था मखु, र यानाच्वने माःगु नं मखु, वइपिं ताःहाकः जुइ। अले थन गुलिसिनं हानं थन ब्वंगु नं मदु, मवःपिं नं चाहिँ छुं छुं दु। उकिं जिं चाहिँ खास यानाः चाहिँ मोटामोटी रूपं चाहिँ जिं छु फिल याना धाये। थन चाहिँ छिकपिन्सं ब्वंगु न्यना, वा जिं ब्वना, छु फिल याना, व जक जिं धाये। र थन चाहिँ ब्वं मवःगु चाहिँ हाइजिनपिनिगु बारे जिं अझ मधाये। हाइकु छु धयागु विषय किशन भक्तजीं नं यक्व हे चाहिँ धाये धुंकल, मखु ला। अझ आः वय्‌कलं न्हाचः प्रसंगय् चाहिँ धया नं दिल कि जि चाहिँ, जिं कमेन्ट याइबलय् नं थ्व थ्व मगाः धकाः चाहिँ वय्‌कलं धाये मछाः धकाः धयादिल, मखु ला। छु धाये मछाः धकाः धाःसा, ओके, किगो मरु, किरय् मरु धयागु अज्याःगु खँ, टेक्निकल खँ, अथवा रूपया खँ धाये मछाः धयागु वय्‌कलं धयादिल। अले जितः वय्‌कलं छु नं धयादिल धाःसा चाहिँ, प्रगतिशील चाहिँ साहित्यकार धकाः चाहिँ नाला तइम्ह मनू, तर धाये ला मछाः खनी धकाः चाहिँ धयादिल। वय्‌कलं धयादीगु खँ, थ्व प्रतिवाद मखु, जिं खालि स्पष्ट यायेगु निंतिं धयागु, प्रतिवाद मखु कि जि प्रगतिशील साहित्यकार खः, थःम्हेसिनं चाहिँ जिं नाला काये व धाये। र जिगु, अले व प्रगतिशील साहित्यकार नं याइ छु ला? व प्रगतिशीलता धयागु चाहिँ रूपया खँ मखु, व विचारया खँ खः। व विचारया खँय् थौं नं जि प्रगतिशील पक्षय् दु। मखु ला, जिं न्ह्याबलें नं अझ धयाच्वना कि हाइकुइ नं चाहिँ प्रगतिशीलता चाहिँ वयेमाः। अय्‌जूगुलिं हाइकुइ नं चाहिँ आः झीसं प्रकृति, प्रकृति, प्रकृति धकाः चाहिँ पियाच्वना मज्यू। मनूतय्‌गु जनजीवनया सवाल अन वयेमाः धकाः धायेगु यानाच्वनागु खः। आः मेगु चाहिँ किरय् दइ कि वा चाहिँ गुलिसिनं मतल, अय्‌जूगुलिं व रूपया खँ खः। प्रगतिशील साहित्यकारपिन्सं रूपय् उलि चाहिँ जोड बी मखु। अय्‌जूगुलिं जिं जोड मबियागु खः। र आः नं जिं धाये कि थौंकन्हय् झीथाय् जक मखु, मेमेथाय् नं, मेमे देशय् नं, आः हाइकुइ चाहिँ व किगो चाहिँ कम्पलसरी, मदय्‌कं मगाः, व मनूतय्‌के हाइकु मखु धयागु खँ मकाये धुंकल। अथें तुं विषय खँय् वयाः नं चाहिँ प्रकृति सम्बन्धी जुल धाःसा हाइकु, अथवा मेगु चाहिँ जुल धाःसा व छु धाइ, वय्‌कलं चाहिँ स्यनीगु कि छु धाइ धकाः नं धाइपिं दु, व नं मकाये धुंकल। आः चाहिँ हाइकुइ दुने चाहिँ, हाइकुइ हे छगू चाहिँ व कचा थें नं जुइ फु, तर हाइकुइ दुने व नं चाहिँ लाये धुंकूगु चाहिँ अवस्था दु। आः उकिं थन चाहिँ ब्वंगु चाहिँ हाइकुइ खँ ल्हायेबलय् नं गुगु चाहिँ न्यागः न्हय्‌गः न्यागःया चाहिँ खँ दु, अथें तुं स्वझ्वः जुइमाः धयागु खँ दु, व सकसिनं नं पालन याये धुंकल, उलि तक चाहिँ सकसिनं नं थथे यायेमाः खनी का धकाः चाहिँ व चाहिँ पालन याये धुंकल। गन तक चाहिँ किगो हे खँ दु, किगो गुलिसिनं नं प्रयोग याः, गुलिसिनं नं मयाः। जिं नं चाहिँ धायेगु छु धाःसा, किगो नं चाहिँ उकी छगू तत्त्व खः, एलिमेन्ट खः। तर अनिवार्य व मदय्‌कं हे मज्यू धकाः चाहिँ धयाच्वने मज्यू। गन गन फु अन तयेमाः, उकिया मतलब उइत इग्नोर याये धयागु नं मखु। अय्‌जूगुलिं किगो धयागु माःगु मखु, उइत इग्नोर यानाः छुं मतसे च्वःसां ज्यू, व धयागु मखु। गन फु अन तयेगु कोसिस यायेगु खः। मन्त धाःसा उइत हाइकु हे मखु धकाः चाहिँ उइत हाइकु मनालि चाहिँ मज्यू धयागु चाहिँ खँ नं खः। व हे हिसाबं स्वयेबलय् आखः ल्याःयागु चाहिँ खँ, अले चाहिँ स्वझ्वःयागु खँ, उकी सकसिनं नं फलो याःगु दु। मेगुलिइ चाहिँ मेपिन्सं कोसिस यायेमाः, गुलिसिनं याःगु दु, गुलिसिनं मयाःगु दु। मयाःपिन्सं छु याये धाःसा थ्व इग्नोर याःसां ज्यू धइगु किसिमं काये मज्यू, उइत प्रयोग यायेगु चाहिँ छ्यलेमाः। थुलि चाहिँ खँ धाये धुंकाः आः थौं वःगु चाहिँ हाइकुइ चाहिँ विषयलय् वनीबलय् थुकी विषय यक्व चाहिँ विविधता चाहिँ वःगु चाहिँ खने दु का। आः विषय चाहिँ एकदमै व्यापक दु, विषय वःगु दु। प्राकृतिक सौन्दर्य विषय वःगु दु। अथें चाहिँ समसामयिक चाहिँ सामाजिक आर्थिक मुद्दाया विषय खँ वःगु दु। अथें चाहिँ विभिन्न घटना चाहिँ सामाजिक घटनाया विषय वःगु दु। अथें चाहिँ विश्व परिवेशया नं खँ वःगु दु। अथें तुं चाहिँ विज्ञानया खँ वःगु दु, अथें तुं चाहिँ आध्यात्मिक खँ नं वःगु दु, मखु ला। अथें तुं चाहिँ मेगु विकासया खँ नं दु, विभिन्न मानवीय स्वभाव वा भाषिक खँ नं चाहिँ वःगु दु। आः दकलय् ला न्हापा चाहिँ झीसं प्रकृति चाहिँ खँ ल्हायेबलय्, हाइकुया चाहिँ ओरिजिन निसें खँ ल्हायेगु खःसा व प्रकृति नाप तसकं चाहिँ सत्य चाहिँ विधा चाहिँ खः। उके गुलि नजिक च्वने फु, गुलि सटिक च्वने फु, व चाहिँ बांलाःगु खँ खः। र अथे प्रकृति सम्बन्धी, प्रकृतिया चाहिँ सौन्दर्य वर्णन वा प्रकृति नाप थःगु चाहिँ इन्टरेक्सन, मखु ला, प्रकृति चाहिँ फय् वलय् झीत सितिस्वं वनी नि, निभाः तलय् तांन्वइ नि, तांन्वःगु नं अनुभूति, सितिस्वंगु नं अनुभूति। अझ प्रकृति नाप यो इन्टरेक्सन छु अनुभूति जू खः, व नं अझ किसिमया चाहिँ नं बांलाक च्वयागु दु। जिं फुक्कं चाहिँ हयेत्यने मखु, छगू निगू चाहिँ नमुनाया निंतिं छगू निगू धाये। गथे कि छगू चाहिँ मञ्जुजुया चाहिँ छगू चाहिँ हाइकु दु, व नं चाहिँ प्रकृति सम्बन्धी मखु ला। वसन्तया फय् प्याखं हुल सिमा सितिसे नुगः धकाः चाहिँ वसन्तया इलय् प्रकृति नाप थःम्हं चाहिँ इन्टरेक्ट यानाः छु फिलिङ यानाः नुगः सितिस्वं खँ तयादिल। अथें तुं मेपिसं चाहिँ दीपकज्यू चाहिँ नं चाहिँ एकदम चाहिँ तांन्वःबलय् तछ्वाःया चाहिँ वय्‌कलं चाहिँ खँ ल्हानादीगु दु। यो प्रकृति नाप यो अझ चाहिँ खँ नं यक्व चाहिँ लय् चाहिँ वःगु दु। अले अथें तुं समसामयिक मुद्दा, समसामयिक मुद्दा नं यक्व चाहिँ खँ वःगु दु। आः गुलिसिनं चाहिँ गथे कि चाहिँ प्रदीपजी का, प्रदीपजी चाहिँ वय्‌कलं चाहिँ झी नकतिनि नकतिनि चाहिँ सरकारी बजेट चाहिँ प्रस्तुत यात। छिकपिन्सं चाहिँ अनुभव याःगु दयेमाः कि बजेट प्रस्तुत यानाः कन्हय् खुन्हु चाहिँ खास यानाः चाहिँ व्यापारिक वर्ग, उद्योगपतित सकसिनं बांलाः बांलाः धकाः चाहिँ तारिफ याःगु न्यने दु। तर व चाहिँ जनतायात चाहिँ खासै उपलब्धिमूलक मजू धइगु चाहिँ महसुस यानाः वय्‌कलं व मुद्दायात चाहिँ ल्ह्वनादीगु दु। अथें तुं चाहिँ आः झीगु चाहिँ न्यायालयय् चाहिँ न्याय चाहिँ मदु। मखु ला, न्याय दूतय् चाहिँ भोट जुयाच्वन। मखु ला, धइगु किसिमं नं चाहिँ व नं समसामयिक विषय। न्यायालयय् चाहिँ चर्चा परिचर्चा थौंकन्हय् यक्व जुयाच्वंगु दु। न्याय चाहिँ मजुल धइगु चाहिँ यक्व चाहिँ खँ जुयाच्वंगु दु। व समसामयिक मुद्दायात नं च्वयातःगु दु। न्याय विषय चाहिँ जिं स्वयेबलय् न्याय विषय चाहिँ जयप्रकाशजीं चाहिँ थ्व खँ चाहिँ ल्हानादीगु दु, जयप्रकाश शाक्यं। अथे समसामयिक विषय नं चाहिँ थुके यक्व वःगु दु। अले सामाजिक घटनात नकतिनि नकतिनि जुयाच्वंगु वा छुं घटनाया बारे चाहिँ नं चाहिँ च्वयेगु चाहिँ थन चाहिँ जूगु दु। आः छगू घटना चाहिँ गथे कि मानिक उदाय्‌नं चाहिँ छगू घटनाया विषय च्वल कि छिकपिन्सं नं चाहिँ उखुन्हु चाहिँ न्यंगु स्यू दयेमाः कि बुंगद्यःया धःमाय्, थन घःमा धाल, जिमिसं धःमा धाइ यलय्। बुंगद्यःया धःमाय् मेय् छम्ह हयाः बलि बिहल। हला, उकिं चाहिँ मानिक उदाय्‌नं छु धकाः चाहिँ च्वयादिल धाःसा, अब बुंगद्यःया धःमाय् चाहिँ मेय् चाहिँ बलि बिहल, थ्व चाहिँ विकृति, बौद्धिक चाहिँ विकृति छु धकाः चाहिँ वय्‌कलं च्वयादिल का, मखु ला। अब छगू इस्यु ला खत, तर अझ हाइकु च्वयेबलय् गुलिसिनं व चाहिँ थुइ वा मथुइ धइगु चाहिँ खँ दु का। आः झीसं चाहिँ छगू चाहिँ हानं बिचाः यायेमाःगु खँ धाःसा, झी गुलि गुलिसिनं गय् धाइ धाःसा, थ्व थ्व सन्दर्भय् च्वइ, व व सन्दर्भय् च्वइ, थुके थथे जू, उके जू धकाः चाहिँ हाइकु ब्वनीबलय् हानं थःम्हं धयाच्वनी का। व ला न्ह्याथाय् नं वनाः धाये फइ ला मखु। छुं ज्या किताबय् छापय् ज्या वन धाःसा किताब नाप नापं लेखक ला वनी मखु। अय्‌जूगुलिं हाइकुं हे स्पष्ट यायेमाः। हाइकुं हे स्पष्ट जुइगु किसिमं च्वयेमाः। उके हानं चाहिँ हाइजिनं चाहिँ धयाच्वनेगु चाहिँ मौका चाहिँ दइ मखु। अथे किसिमं च्वये मज्यू। व अथे किसिमं च्वयेगु चाहिँ झीसं एकदम चाहिँ व चाहिँ सफल धकाः चाहिँ धाये फइ मखु। अले छगू चाहिँ वय्‌कलं चाहिँ व अथे चाहिँ थ्व हिंसा, प्राणी हिंसाया खँ च्वःगु खः वय्‌कलं, मखु ला। व बुंगद्यःया धःमाय् बिल धकाः। अब झीसं उखुन्हु घटना जूगु स्यूपिन्सं ला व खँ थुइ, तर मेपिन्सं ब्वनीबलय् व हाइकु चाहिँ थुइके चाहिँ थाकुइ का। जिं न्हाचः अले स्वक्वः स्वक्वः चाहिँ ब्वने याः, छक्वः मेगु नं ब्वनादिसँ धकाः चाहिँ किरण शाक्य, वय्‌कः झायादीगु दु निभाः ला, किरण नरसिंह शाक्य। वय्‌कःयात चाहिँ छक्वः चाहिँ ब्वँ धकाः चाहिँ जिं ब्वंके बिया। वय्‌कलं चाहिँ प्राणी हिंसाया बारे चाहिँ च्वःगु। वय्‌कलं नं प्राणी हिंसाया बारे चाहिँ छक्वः चाहिँ वय्‌कलं जिं वय्‌कःयात रिक्वेस्ट यानाः चाहिँ ब्वंकागु चाहिँ वय्‌कलं च्वःगु चाहिँ बलि बियाः जिं इच्छा पुरे यायेत द्यःया ख्वाः ह्याउँ। वास्तवय् व निगू चाहिँ हाइकुया चाहिँ प्राणी हिंसाया खँ खः। थुकिं नं छु धाःसा जिं थःगु इच्छा पूरा यायेत चाहिँ द्यःयात चाहिँ बलि बिया। तर उकिं ला द्यःया ख्वाः ह्याउँसे, ख्वाः ह्याउँगु धइगु छु? ख्वाः ह्याउँगु धइगु मथालिगु खः नि। झी मथाले ला ख्वाः ह्याउँसे धकाः धाइ नि, मखु ला? उकिं थ्व किरण नरसिंहं चाहिँ गु च्वल, उकिं चाहिँ झीसं खँ नं बांलाःगु थु। अले शब्द प्रयोग नं थ्व यात, ख्वाः ह्याउँसे धइगु शब्द प्रयोग यात नि। अझ बांलाःगु चाहिँ शब्द नं चाहिँ ल्ययाः तयागु जुल। उकिं थ्व निगू चाहिँ छगू हे विषय जूसां झीसं थथे सरल र चाहिँ सौन्दर्ययुक्त याये फु धइगु व नं चाहिँ जिं नमुना चाहिँ तयेगु निंतिं वय्कःयात पलख चाहिँ छ्वछ्वः नं जिं ब्वंके बियागु खः। आः अथें तुं जिं थ्व दच्छि निदँया दुने तःमछि चाहिँ थ्व साहित्यिक चाहिँ ज्याझ्वलय् धयागु दु कि संसार चाहिँ अशान्त जुयाच्वन। संसारय् चाहिँ थाय् थासय् युद्ध जुयाच्वन। थाय् थासय् चाहिँ नरसंहार जुयाच्वन। तर झीपिं मानव संसारय् झीत मतलब हे मरु, थें सुनानं मच्वः धइगु चाहिँ नं सुथां जिं धायेगु यानाच्वनागु खः। तर थौं लय्ताया खँ खः कि कम से कम छपु हाइकु इजरायलं यानाच्वंगु जेनोसाइडया बारे चाहिँ वःगु दु। मखु ला? व नं चाहिँ थौंया चाहिँ छगू चाहिँ जिं स्वयेबलय् ला थ्व चाहिँ थौंया कार्यक्रमया भ्याल्यु चाहिँ उकिं चाहिँ थकिया ब्यू थें च्वं। कवीन्द्र लालं चाहिँ व विषय च्वःगु दु। तर छता खँ हानं धायेमाःगु खँ छु दु धाःसा नि, उखुन्हु नं छथाय् मेगु छु कार्यक्रमय् खः, थथे कमेन्ट यायेमाःगु कवीन्द्र लालया हे खः, व शब्द चाहिँ जिं मथू धकाः धया, मखु ला? अले मथू धइबलय् अन व जिं च्वयागु थ्व, थन चाहिँ प्रिन्ट जूबलय् पात धकाः धाल। थौं नं जितः बियाबलय् चाहिँ युद्ध अज्ञान मखु धकाः च्वयागु दु, मखु ला? थन चाहिँ ब्वंबलय् चाहिँ अज्ञान मखु, अशान्त धकाः चाहिँ वःगु दु का नि। वास्तवय् अज्ञान हे खः। जिं धायेबलय् अशान्त हे ताःगु खः। गय् जुल? खैर चाहिँ थ्व इस्युत चाहिँ ल्ह्वनादिल, जिं स्वयेबलय् चाहिँ थ्व बांलाः चाहिँ ज्या चाहिँ जूगु दु, मखु ला? अले मेगु चाहिँ झी विज्ञानया खँ का। विज्ञानया खँय् चाहिँ नं निगू स्वंगू चाहिँ हाइकु वःगु दु। छगू ला चाहिँ जिं स्वयेबलय् जिं बांलाक थू ला मथू ला मस्यू, झी नायःजुया चाहिँ छगू चाहिँ खँ च्वल कि न्हू ज्याभः, ज्याभः न्हू धाःगु, जीव धाःगु प्रविधि चाहिँ धाःगु जुइमाः। मखु ला? उकिं चाहिँ पुस्तान्तरण जुयाः क्वय् वयाः चाहिँ पुस्तान्तरण पुस्ताया खँ ल्हात। अथें तुं दीपकजीं नं चाहिँ एआईया चाहिँ खँ हल। तर जितः भतिचा चाहिँ कन्फ्युज थें जूगु खँ छु धाःसा, एआईया गु डेभलप जुल, उकिया चाहिँ विसंगति, विकृति अथवा नेगेटिभ खँ नं दइ। तर एआई नं यक्व चाहिँ उपलब्धि नं बी। अय्‌जूगुलिं जिं स्वयेबलय् वयात चाहिँ उपलब्धि मिखां स्वयेमाःगु थें च्वं, तर वय्‌कलं चाहिँ केहेँ चिमकाः धकाः धाल। केहेँ चिमकाः धाःगु ला, चिमकाःगु केहेँ ला साइ हे मखु नि, मखु ला? अय्‌जूगुलिं व जितः भतिचा कन्फ्युज जू का। आः विज्ञानया विषय वइबलय् थन चाहिँ जितः वःगु मध्ये थन ब्वं ला मरु, अय्‌सां जिं धाये का। ब्वं ला मरु, छगू चाहिँ हाइकुइ छु धकाः चाहिँ विज्ञानया बारे छु धाःसा, विज्ञानं चाहिँ थ्व प्रकृतित छुं चाहिँ याये फइ मखु, नियन्त्रण याये फइ मखु धइगु खँ चाहिँ च्वःगु दु, जिं छकः ब्वनादी नि। छकः चाहिँ जिं ब्वनादी। थथे च्वयातःगु। विज्ञान वातां प्रकृतिया तं खनाः तये मफु बसय्। प्रकृतिया तं खनाः विज्ञान चाहिँ वातां च्वन, विज्ञानं छुं याये मफु धइगु किसिमं थ्व एक्सप्रेसन चाहिँ वःगु ला। तर जिं स्वयेबलय् चाहिँ झीसं च्वय् नं मज्यू थें च्वं, यथार्थ नं व मखु थें च्वं का। छिकपिन्सं नं ब्वंगु दयेमाः। जि स्कुलय् ब्वनाबलय् छु धकाः ब्वनागु धाःसा चाहिँ, ह्वाङहो धइगु चीनया चाहिँ गु खुसि दु, वइत चाहिँ Sorrow of China, Sorrow of China धकाः धाइ। चाइनाया चाहिँ दुःखया व धकाः धाइ। व दुःखयात ला वं थौंकन्हय् सुखय् परिणत याये धुंकल, विज्ञानया चमत्कारं। मखु ला, वं उकियात सिँचाइलय् चाहिँ यंकाः चाहिँ वं सुखय् परिणत याये धुंकल। म्हिगः कोरोना वःबलय् झीसं गुलिसिनं चाहिँ कोरोना वल, आः छु याये, छुं याये मखुत, छुं याये मखुत, जिपिं ला खतम हे जुल, खतम हे जुल धकाः च्वनी। तर मखुत नि, थौं कोरोनायात चाहिँ भ्याक्सिन हयाः चाहिँ कोरोनायात नं कन्ट्रोल याये धुन नि। झीसं भुखाय् वःबलय् नं गुलिसिनं अथे हे च्वइ, आः छुं याये मन्त, छुं याये मन्त धकाः। झीसं छुं याये मन्त, छुं याये मन्त धकाः निराश जुइसा, आः च्वयाच्वनी नं छाय् ला? अय्‌जूगुलिं जिं स्वयेबलय् विज्ञान व चाहिँ थज्याःगु चाहिँ विपत्ति चाहिँ न्ह्याबलें चाहिँ निम्ह व वं वइत वं वइत चाहिँ लिनाच्वनी र झीसं चाहिँ आशावादी जुयाः च्वयेमाः थें जितः ताः। छाय्धाःसा झीसं थः पाठक वा समाजत चाहिँ आशा जागे यायेमाः। आः आशय खँ ल्हायेबलय् आशावादी चाहिँ कविता नं यक्व दु। छगू चाहिँ रवि दाजुया कविता चाहिँ दु, हाइकु दु। वय्कलं छु तयादिल धाःसा नि, माया सँ तुयु, जू मरु शून्य लँपु, मिखाय् आश ल्यं, मिखाय् आश ल्यं। थ्व माया सँ तुइच्वने धुंकल, बुरी जुइ धुंकल, अशक्त जुइ धुंकल, छुं याये मफइ धुंकल, लँ चाहिँ शून्य थें जुइ धुंकल, जिन्दगी शून्य खः धइथें जुइ धुंकल। तर अय्नं वं चाहिँ आश यानाच्वनी नि। संसारय् दक्वसिबय् न्ह्यागु चिज नं आश हे खः, अले मनूतय्सं न्ह्याबलें कुबियातःगु नं आश हे खः। अले न्हाचः बज्रराज सरं धयादिल नि, झीसं सत्य च्वयेमाः धकाः चाहिँ। वास्तवय् सत्य नं व हे खः। व सत्ययात चाहिँ अले शाक्य सुरेनजुं नं चाहिँ उजागर यानादिल। शाक्य सुरेनं चाहिँ छु धकाः च्वयादिल धाःसा चाहिँ, मोबाइल। शाक्य सुरेनजुं च्वःगु चाहिँ छगू, पुखू ध्याचःसां स्वां वइगु अन हे खः, पुखू ध्याचःसां स्वां वइगु अन हे खः। अले तुइतिनि निभाः, पुखू ध्याचः जुइगु रे, मखु ला? तर निभाः तुइतिनि धइगु आश ला चाहिँ कुबियातःगु दु नि, मखु ला? अन स्वां वइ, निभाः तुइतिनि धइगु आश कुबियातःगु दु। मनूत चाहिँ आशावादी जुइमाः, साहित्य नं आशावादी जुइमाः, मखु ला? आः मेगु खँ ला, सुख दुःख धइगु ला चाहिँ वयाच्वनी का, मखु ला? सुख दुःख धइगु चाहिँ वयाच्वनी। आः सुख दुःख धइगु चाहिँ वयाच्वनीगु खँय् व छु खः ले? झी उकियात चाहिँ सुख दुःखया चाहिँ प्रत्यक्ष रूपय् पुष्करजुं चाहिँ छगू च्वयातःगु दु का। व नं छकः जिं थन धाये ला। ख्वबिया तिथि, मूर्त दुने अमूर्त, सुख वा दुःख। ख्वबि चाहिँ सुख खः कि दुःख खः? सुख जुइबलय् नं चाहिँ हर्षया चाहिँ ख्वबि वः, दुःख जुइबलय् नं दुःखया ख्वबि वः। उकिं जिन्दगी ला चाहिँ सुख नं दइ, दुःख नं दइ, सुख नं वया चाहिँ, दुःख नं वया चाहिँ, तर आश चाहिँ यानाच्वनेमाः छुकिया, छन्हु चाहिँ जिं चाहे उपलब्धि प्राप्त जुइ धइगु चाहिँ यानाच्वनेमाः धइगु खँ दु। आः थ्व चाहिँ झीगु मानवीय चाहिँ समाज, मानवीय जनजीवनया अनेक खँ चाहिँ धायेधुंकाः थ्व, थुकिया साथसाथै आध्यात्मिक खँ नं चाहिँ वःगु दु का। आध्यात्मिक चाहिँ विषयलय् चाहिँ नं च्वःगु दु, मखु ला? आः गथे कि चाहिँ आध्यात्मिक खँ ल्हायेबलय् झी थ्व न्हापां, दक्वसिबय् न्हापां चाहिँ ब्वंकुलि जुइमाः थ्व चाहिँ। थ्व किशोर बज्राचार्यपाखें चाहिँ छगू चाहिँ वःगु दु। तःम्हय्सिनं आध्यात्मिक बारे तःम्हय्सिनं तःपछ्याः याःगु दु थ्व वःगुलिं। आः गथे कि चाहिँ किशोर बज्राचार्यं च्वःगु चाहिँ, चुकुसियं खापा लुयावः खँ नुगलय् नीमनि ल्ययेमाः। मखु ला? थ्व ब्वनाबलय् जितः चाहिँ छपु म्ये लुमंसे वल। व छपु म्ये छु धकाः धायेबलय् जि मचाबलय् व ज्ञानमालाया चाहिँ बौद्ध भजन जुइथाय् छपु म्ये चाहिँ अप्वः चाहिँ बराबर हाःकनी व छिकपिन्सं नं गुलिसिनं न्यं दयेमाः। व झ्यालं फयावल मत जक सित यःमा झ्याःतिगु गय् धकाः। अब जि मचाबलय् ला जिं मस्यू, म्ये चाहिँ झ्यालं फयावल मत जक सित यःमा झ्याःतिगु गय् धकाः धाः। तर लिपा चाहिँ स्यू खँ छु धाःबलय् व ला चाहिँ छम्ह बौद्ध चाहिँ भिक्षुं च्वःगु चाहिँ म्ये जुयाच्वन। व धाःबलय् झीगु मन चाहिँ थुलि चञ्चल कि व मनय् चाहिँ व च्वंगु मत चाहिँ स्यायेत यक्व हे अनेक अनेक चाहिँ खँत वइच्वनी। उइत चाहिँ व झ्याः ची सय्के माल धकाः धाःगु खः। व हे खँ चाहिँ यो रिफ्लेक्सन जिं थ्व चाहिँ थ्व हाइकुय् नं खना का। थ्व हाइकुं नं व हे धाल। खापाय् चाहिँ चुकुसियं, अय्‌जूगुलिं अनेक वल, व भिं ला मभिं ला, नी ला मनी ला, याये मफयाच्वन धइगु खँ वल, मखु ला? अले मेगु खँ, अथे तुं तृष्णाया खँ का। तृष्णा चाहिँ दुःखया कारण धकाः धाइ नि, मखु ला? झीसं आध्यात्मिक चाहिँ खँ ल्हाये। दिव्यजीया चाहिँ छगू चाहिँ हाइकु दु, वय्‌कलं व हे चाहिँ च्वयादीगु दु। तृष्णाया चाहिँ दुःख खः, तृष्णायात चाहिँ कन्ट्रोल यायेमाः धइगु किसिमं च्वयादीगु दु। अथे तुं तःमसिनं चाहिँ अनित्य संसारया बारे, थ्व संसार अनित्य खः धइगु खँ विषय तःमसिनं च्वःगु दु का। दिपेजी च्वःगु दु, अञ्जना च्वःगु दु, मञ्जुजी नं दु, मञ्जुजी चाहिँ स्वांया चाहिँ खँ ल्हानाः लिपा चाहिँ व झाः जुइ तिनि धकाः चाहिँ अनितिया खँ ल्हात। अथें तुं चाहिँ मेपिसं नं, रिताजी नं दु, मखु ला, तःम्हेसिनं चाहिँ अनितिया बारे नं च्वल। अले मनूतय् स्वभावया बारे नं चाहिँ च्वःगु दु। अथें तुं चाहिँ भाषाया बारे नं वःगु दु। आः जितः चाहिँ छगू बांलाः ताःगु खनी, भचा अलग हे खँ ल्हायाः नं बांलाः ताःगु चाहिँ राजेशया छगू चाहिँ व भाषाया बारे च्वःगु खः। उकी पद्मरत्न नं चाहिँ अन तयाहःगु दु, मखु ला। झीत पद्मरत्न लुमंकाब्यूगु दु, भाषाया खँ नं हःगु दु, छगू न्हू किसिमं चाहिँ च्वःगु छगू राजेशया दु। अले प्रकृतिया चाहिँ खँ ल्हायेबलय् जितः चाहिँ पूर्णिमाया चाहिँ हाइकु बरु चाहिँ छगू छु जुल धाःसा नि, पूर्णिमाया हाइकु न्यनेबलय् त बासु जक लुमंसे वल का। मखु ला, बासुया चाहिँ हाइकु चाहिँ छु व ब्याहा त तिनिया पुगुलिं वनी, पूर्णिमाया चाहिँ चागलं कय्काः चाहिँ वइ, मखु ला, धायेबलय् झन्डै झन्डै वइ किसिमं वःगु दु। न्ह्याःसां थौं गुलि नं चाहिँ हाइकुत चाहिँ वल। उकी चाहिँ यक्व झीसं चाहिँ सय्का कायेगु, सीका कायेगु खँत दु। व झीगु निंतिं चाहिँ फाइदाया खँ खः। छिकपिन्सं उलिमछि मेहनत यानाः च्वयादिल। जिं थ्व उलिमछि चाहिँ हाइकुया फुक्कसिया छगू छगू बारे चाहिँ धयाच्वनेगु चाहिँ इलं नं बी मखु, सम्भव खँ मखु। अले गुलिसिया नां वल जुइ, गुलिसिया मवल जुइ, व उकी छुं नं चाहिँ आग्रहया खँ मखु। उकी जिगु नां व जिं थुलिमछि बांलाक च्वया, जितः छु, जिगु चाहिँ छुं प्रशंसा मजू धइगु, व नं चाहिँ मनय् तयादी मते। जिं गय् खँ भतिभति चाहिँ छलफल यायेगु हिसाबं च्वयागु खः। उकिं थुलि धयाः छिकपिं सकसितं जिगु खँ न्यनादीगुलिं सुभाय् बी, सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। थौंया ज्याझ्वलय् न्ह्यब्वःगु हाइकु, छिकपिन्सं हे न्ह्यब्वयादीगु हाइकु, व हाइकुलय् चाहिँ विश्लेषण व समीक्षा यानादिल। थौंया ज्याझ्वलय् पाहां नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार, समीक्षक, नेपाल भाषा एकेडेमीया भाइस चान्सलर हनेबहःम्ह डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजु, वय्कःयात यक्व यक्व सुभाय् दु। आः झीगु ज्याझ्वः चाहिँ आपाः मन्त, ताःहाकः मन्त, थुल यक्व हे ई वने धुंकल, ताःहाकः जुल। तर थन महत्त्वपूर्ण छगू सुचं छगू जिं ब्वने पहिला। अनं लिपा चाहिँ झीगु मतिनाया चिं लःल्हायेगु जुइ, पासापिन्त तयार जुयाः इनाप यानाच्वना। थ्व चाहिँ सुचं चाहिँ थ्व नेपाल भाषा मंकाः खलः यल व मिसा साहित्यकार मुनाया न्ह्यब्वया छगू ज्याझ्वः दु, हलिं न्यंकया स्रष्टापाखें तुतिनिगु नेपाल भाषाया चिनाखँ वाचन व व हे सफू विमोचन। पहिला चिनाखँ वाचन जुइगु जुल, सहभागी जुयाः ब्वति कयाः थन राइस दाइनं, जि राइस बज्राचार्य चाहिँ थ्व गु चाहिँ ज्याझ्वः जुइगु यानात्यंगु, थुकिया जुइत्यंगु ज्याझ्वःया चाहिँ थ्व गु चाहिँ चिनाखँ दुतिनेगु दिं चाहिँ कन्हय् तक अन्तिम जुल। कन्हय् अथे धइगु असार 4 गते अन्तिम दिं जुयाः चाहिँ थ्व छकः सुचं ब्वंगु जुल। अले थ्व दुतिनेगु चाहिँ थ्व चाहिँ मेल एड्रेस धयाः चिहाकलं सुचं चाहिँ ताःहाकः भएपछि मेल एड्रेस दु, मिसामु, मतलब स्मल लेटर चाहिँ misamu1141@gmail.com। थुके चाहिँ छिकपिन्सं चाहिँ मेल नं छ्वयादी फइ। थ्व चाहिँ महत्त्वपूर्ण खँ चाहिँ थ्व सफू नं पिहां वइ। हाइकु थ्व जस्तै झीसं हाइकु वाचन यानाः सफू नं पिकायेगु चाहिँ छगू योजना यानाच्वनागु दु। थ्व ज्याझ्वः जुइगु तुतिनिगु लिपांगु दिं, अले ज्याझ्वः जुइगु चाहिँ असार 14 गते शनिबार 2082 जुल। नेपाल सम्बत 1145 दिल्लाथु तृतीया। नेपाल भाषा मंकाः खलः छेँय् जुइगु ज्याझ्वः जुल। नेपाल भाषा मंकाः खलः व मिसा साहित्यकार मुनाया संयुक्त या मंकाः ज्याझ्वः कथं छिकपिनिगु इच्छा कथं चिनाखँ दुबिनादी फइ। आः झीगु ज्याझ्वः कथं चाहिँ थ्व थौंया ज्याझ्वलय् मवंगु ई बियाः थ्व ज्याझ्वः ताःलाकेत झीत चाहिँ गु ग्वाहालि यानादिल। वय्कःपिं हनेबहःपिं मू पाहां पाहांपिन्त झीसं मतिना चिबीगु खः। मू पाहां ला झी पाखें बाया झायादी धुंकल। आः पाहांपिन्त चाहिँ झीसं मतिना चिं लःल्हायेगु जुइ, अले मतिना चिं लःल्हाकेत नेवाः हाइकु ख्यःया नायः हनेबहःम्ह सुरेश प्रधानजुयात इनाप यानाच्वना। अले मतिना चिं लःल्हाना कयादीत नेपाल भाषा एकेडेमी भाइस चान्सलर, नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार हनेबहःम्ह डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजुयात इनाप यानाच्वना। अथें तुं थन चाहिँ झायामदी डाक्टर माणिक रत्न शाक्यजु, लुम्बिनी विश्वविद्यालय डिन, वय्कः थौंया ज्याझ्वलय् सायद कार्यव्यस्तताया कारणं चाहिँ झायामदी जुइ। आः थन मतिना चिं लःल्हाना कयादीत भाजु किरण शाक्यजु, नेवाः हाइकु ख्यःया सल्लाहकार किरण शाक्यजु। पाहांया चाहिँ झीगु थ्व प्रतिभा समाजया नायः हनेबहःम्ह प्राध्यापक डाक्टर वज्रराज शाक्यजु दु। मतिनाया जिं लः कयादीत इनाप यानाच्वना। थौंया हना ज्याझ्वलय् न्हाचः लःल्हाये ल्वःमंगु, पलख लिपा हाकनं लःल्हाये। थौंगु चाहिँ झीगु ज्याझ्वः वय्कःयात हाकनं चाहिँ मतिनाया चिं लःल्हाये ज्यू, कृष्ण भक्त बोडीजुयात मतिनाया लः चिं लःल्हाये। थौं झीगु ज्याझ्वः चाहिँ, थ्व ज्याझ्वः न्यनेगु, सुम्क च्वनाः न्यनेगु नं थाकु खनी। सुम्क च्वनेगु नं तसकं थाकु खनी। ज्या याये गुलि थाकु खः, व सिबें ठ्याक्कै विपरीत सुम्क च्वनेगु नं थाकु खनी। व अनुभव चाहिँ साहित्य ख्यलय् झी ज्याझ्वलय् ब्वति काइपिं झी पासापिन्त, हनेबहःपिन्त दु जुइ। झी कृष्ण भक्त बोडीजु झायादीगु दु। हनेबहःम्ह कृष्ण भक्त बोडीजुयात नं मतिनाया चिं लःल्हानादीत इनाप यानाच्वना। थुलिमछि ताःहाकःगु ज्याझ्वः, नेवाः हाइकु ख्यःया थ्व न्यादँ बुदिंया लसताय् थुगु ज्याझ्वः जुयाच्वंगु जुल। थ्व ज्यायात यक्व यक्व हे ग्वाहालि दुगु जुल। अले थ्व ज्याझ्वः विशेष यानाः चाहिँ सञ्चार, थ्व प्रचार प्रसार चाहिँ महत्त्वपूर्ण। ज्यायात अथें तुं चाहिँ झीगु चाहिँ सितिं वनीगु ज्या न्हापा न्हापा चाहिँ जुइगु खः। न्हापा इलय् चाहिँ आः थौंकन्हय् झीसं थ्व ज्या यानाच्वंगु प्रत्यक्ष रूपं चाहिँ मेथाय् च्वनाः झीगु ज्याझ्वलय् ब्वति काये मखंपिं मलाःपिन्सं नं स्वयाच्वनादीगु दु। फेसबुकपाखें स्वयाच्वनादीपिं सकल हनेबहःपिं पासापिन्त नेवाः हाइकु ख्यःपाखें आपाः आपाः सुभाय् दु। अले थ्व फेसबुक लाइभय् झीत ग्वाहालि यानाच्वनादीपिं चाहिँ नेवाः सूचना केन्द्र, नेवाः सूचना केन्द्रया रवि महर्जनजु, अथें तुं HMS 24 न्युज, अले चाहिँ उकी चाहिँ झी हर्कबहादुर श्रेष्ठजु, अथें तुं चाहिँ नेपाल मण्डलपाखें रामराजा बज्राचार्यजुपिनिगु योगदान महत्त्वपूर्ण दु। अथें तुं थीथी ख्यःपाखें पत्रकारपिं नं थन झायादीगु दु। जिं न्हाचः खना, सुरजजित बज्राचार्य पासा नं झायादीगु दु। अथें तुं चाहिँ मेमेपिं पासापिं नं थन दी। अले चाहिँ सकसितं नं चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अले विशेष चाहिँ सुभाय् देछायेमाःगु जुल थुगु ज्याझ्वलय् गुलि नं चाहिँ ग्वाहालि दुगु खः, सकल ग्वाहालि यानादीपिन्त सुभाय् देछायेगु निंतिं नेवाः हाइकु ख्यःया न्वकू व नेवाः हाइकु ख्यः नं जुइगु विभिन्न ज्याझ्वलय् चाहिँ कजिकथं भूमिका म्हिताच्वनादीम्ह नेवाः हाइकु ख्यःयात चाहिँ मुख्य चाहिँ योगदान बियाच्वनादीम्ह झी हनेबहःम्ह तुयुपुं दिलबहादुर चित्रकारजुयात थौंया ज्याझ्वलय् सुभाय् च्वः बियादीत जिं थन ब्वनाच्वना। ज्वजलपा। अले झी थ्व नेवाः हाइकु ख्यःया नायः भाजु सुरेश प्रधानजु, चाहिँ कानुनया सल्लाहकार चाहिँ किरण शाक्यजु, अले झी सल्लाहकार थौंया समीक्षक भाजु पुष्पराज राजकर्णिकारजु, अथे तुं थ्व प्रतिभा समाजया नायः भाजु झी बज्रराज शाक्य, अथे तुं थौं मू पाहां जुयाः झायादीम्ह, वय्कः कारण ज्याया व्यस्ततां वने धुंकूगु जुयाः, थौं थ्व मू पाहां जुयाः जिगु थ्व जिमिगु ज्याझ्वःयात छगू समय बियाः, ई बियाः चाहिँ वय्कलं गु थःगु थ्व हाइकु ख्यःयात छुं याये माःसा चाहिँ सम्पत्ति धइगु नं खँ वय्कलं बियावंगु जुयाः वय्कःयात नं आपालं सुभाय् बियाच्वना। सञ्चार मन्त्री प्रेम भक्त महर्जनजु। अथे तुं थौंया जिमिगु हाइकुया कोरोना दुने स्वनागु खःसां छिकपिनिगु व हःपाः नं थौं 5 दँ तक तुं कन्हय् नं चाहिँ खुरय् च्वनी खः। अले व 5 दँया दुने चाहिँ न्हापां चाहिँ झी थ्व हाइकु ख्यःयात थन तक थ्यंकेत चाहिँ गु योगदान बियादीम्ह इन्द्र मालीजु, वय्कः मदये धुंकूगु खःसां नं मरान्तु धयाः जिमिसं सम्मान यानागु खः। अथे तुं नेवाः हाइकु न्यलापौ धकाः गु पिकयाः चाहिँ गु चाहिँ निरन्तरता यानाः चाहिँ उकी दुने नेवाः हाइकु गु वय्कः इन्द्र माली व आनन्दया नं च्वनाः चाहिँ जिपिं कृष्ण भक्त दु, विमल दु, सकलें च्वनाः वय्कःपिन्सं चाहिँ न्ह्याकादीगु अनुपातय् जिमिसं चाहिँ आनन्दयात ब्यसा थुसी झी नेवाः हाइकु ख्यलय् न्हापांनिसें जिस्यानि न्ह्यः एकदम चाहिँ हाइकु, झी नेपाल भाषां नं हाइकु माः धइगु चाहिँ खँय् चाहिँ बँय् जुयाः यानादीम्ह झी कृष्णभक्त बज्रजुयात थौं जिमिसं चाहिँ लुमंकागु जुल। वय्कःयात नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। अले आः जिमिसं हाइकुया चाहिँ छकू चाहिँ जिं खँ कनेमाः थें च्वना वल। जिमिगु नेवाः हाइकु ख्यः नं गु कोरोना ई दुने पिहां वने मज्यूबलय् क्वथाय् क्वथाय् च्वनाः फेसबुक स्वइ, युट्युब स्वइ टाइमय् व समयलय् सुरेश दाइ व जि, जिपिं निम्हय् चाहिँ सहलहलय् दुने चाहिँ थ्व नेवाः हाइकु ख्यः स्वनागु खः। अले उ समयलय् थथे चाहिँ गोष्ठी यायेगु वातावरण मदुगुलिं जिं चाहिँ सुरेश दाइ व जिपिं निम्ह जानाः चाहिँ गु किपा तयागु, अले उकी चाहिँ जिमि छम्ह निम्ह जक मखु, अले पूर्णिमा, चाहिँ धर्म, अथे आपालं चाहिँ मनूतलिसे सहलह यानाः जिमिसं न्ह्याकागु खः। अले व टाइमय् खः भर्चुअल न्ह्याकागु नं। व भर्चुअल न्ह्याकाः, उ भर्चुअल न्ह्याकेगुलिइ ग्वाहालि यानादीम्ह केशरमान ताम्राकारजु, वय्कः शिकागोय् च्वनाः नं जिमिगु लागि यक्व योगदान याःगु दु। अथे तुं व भर्चुअलय् समीक्षक जुयादीपिं आपालं दु। अथे तुं प्रेम शान्ति, ध्रुव मधिकर्मी, अथे तुं आनन्द दाइ, ज्योति प्रभा, कृष्ण दाइ, आपालं चाहिँ जुयाब्यूगु दु। जिमिगु लागि व तःधंगु हे। आः हाइकु च्वय् च्वंपिं चाहिँ न्हापायापिं हाइकु, जिमिगु ब्याचयापिं हाइकु च्वःपिन्त धायेमाल धाःसा थ्व हाइकु जिमिगु 5 दँया दुने चाहिँ व हाइकु च्वःपिन्सं चाहिँ हाइकु ब्यूगु धइगु कम हे दु। अथे खःसां नं न्हू च्वःपिन्सं नमबाकी यानाः चाहिँ सां थन 5 दँ तक चाहिँ वःगु धइगु व तःधंगु नेपालया लागि, नेपालभाषाया लागि छगू गौरवमय जिमित तायाच्वंगु दु। उकिं हाइकु व जू व मजूया सिबय् नं च्वयाच्वंगु तःधंगु जुयाच्वंगु दु। जिमिसं सुयातं नं हाइकु चाहिँ छिमिगु थ्व हाइकु मज्यू, थ्व ज्यू, थथे यानागु मदु। जिमिसं 10कू कायेगु खः, 5कू ब्वंकेगु खः, आः थुकी नं 5कू कायेगु खः, 3कू। 5कू ब्वंके माःगु खः, तर गय् जुल धाःसा थ्व समय 3कू, 5कू ब्वंकूबलय् नं 5 बजे जुइ। आः 3कू ब्वंकाः नं 5 बजे जुल दु। थुकथं चाहिँ धमाधम घटे जुयावन। हाइकु च्वःपिं तिनि 10कू ब्वने मास्ति वइ। अले थन चाहिँ समय नं चाहिँ मज्यूगुलिं यानाः थ्व घटे जुयावनाच्वंगु खः। अथे हे तुं चाहिँ झी किपा तयेगुलिं नं 10कू ल्ययाच्वनागु खः। व ल्यं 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 3कू ल्ययेत नं थाकुया वल दु। अय्‌जूगुलिं आः भतिचा दिनाच्वंगु खः, व न्ह्याकेगु जिमिगु तातुना दु। उकिं थ्व गु थाय् बियादी, अथे तुं थौं चियापानी गु च्या दय्‌कादीम्ह वीरबहादुर दाइयात नं आपालं आपालं सुभाय् बिया, धन्यवाद बिया। थ्व ज्याझ्वः थन हे क्वचायेके, सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु। सुभाय् न्वचुनिसें वय्‌कलं ज्याझ्वः क्वचाःगु नं घोषणा यानादिल। छिकपिन्सं गुलि नं समय बियादिल, ई बियादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। जय मांभाय्।